बोलो सच्चे दरबार की जय। सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की, लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। आज श्रीमद् भागवत महापुराण की कथा का तीसरा दिन है। सुख के दिन जल्दी चले जाते हैं, इसलिए महाराज जी कल कह रहे थे कि खूब लाभ लेना। करता कुछ ना कर सके, गुरु करे सब होय। बस अपने जीवन की डोर एक सतगुरु के चरणों में सौंप दे सजना, तेरा काम बन जाएगा। और शाम को जब हम सोते हैं तो सारे दिन की दिनचर्या याद करें कि मैंने सुबह से क्या क्या किया। और हर बार इंसान अपने अवगुणों को याद करे। चलो, किसी से बोलना शर्म लगती है तो अपने आप में याद करे कि मैंने इतना पाप किया। कोशिश करना है सतगुरु आगे से मैं अपने जीवन में कोई गलती ना करूं, बशर्ते कबीर सोई दिन भला, जा दिन साधु मिलाए। अंक बराबर भेटिए, पाप शरीरा जाए। वो दिन अच्छा जिस दिन संत मिल जाते हैं। इसलिए भगवान से कहना है, परमात्मा, संतों का संग मिलता रहे और सत्संग रूपी साबुन से मैं अपने मैले मन को धोता रहूं, बस इतनी कृपा करो। गुरु जी दर्श बिना जियरा मोरा तरसे। बड़ा सुंदर उपाय सज्जनों। शिष्य बस हर बार अपने गुरुदेव का ख्याल करे, दर्शन की लालसा में हर समय मन तन्मय रहे कि हे गुरुदेव, तेरा दर्शन कब होए और कब वो शुभ घड़ी आए, जैसे मीरा जी। गुरु जी दर्श बिना जियरा मोरा तरसे। गुरु जी नैनन से जल बरसे। गुरु जी तेरे नैनन में जल बरसे। गुरु जी मेरा दर्शन बिन तरसे। सारे लोग प्रेम से गाएं। श्री राधे। जी की दासी, मैं पापन अवगुण की दासी। हे सतगुरु, मैं पापी हूँ, मैं अवगुणों से भरा हुआ मेरा ये मन। हे गोविंद, हे करतार, अवगुणों से भरा हुआ मेरा ये मन, तन मन सब। मैं पापन अवगुण की दासी, कैसे करे प्रभु निज की दासी। काया कंपत है तेरे डर से, गुरु जी दर्श बिना जियरा मोरा तरसे। गुरु जी दर्श बिना जियरा मोरा तरसे। गुरु जी मेरे नैनन में जल बरसे। गुरु जी नैनन से जल टपके। श्री राधे। श्री राधे। बड़े भाव से, प्रेम से गाइए। श्री राधे। सत्संग में बैठ करके बस एकाकार मन गोविंद के चरणों में जुड़ जाए, सतगुरु के चरणों में जुड़ जाए, फिर आनंद आता है। पतित उद्धारण नाम तुम्हारा, दीजे गुरु जी मुझको सहारा। पतित पावन नाम तुम्हारा, दीजे गुरु जी मुझको सहारा। देखो दया और प्रेम नजर से, गुरु जी दर्श बिना जियरा मोरा तरसे। गुरु जी मेरे नैनन से जल बरसे। श्री राधे। तुम बिना और ना पालक मेरा, तुम बिना और ना पालक मेरा, ब्रह्मानंद भरोसा तेरा। विनती करत हूँ तेरे दर पे, गुरु जी दर्श बिना जियरा मोरा तरसे। गुरु जी दरस बिना जियरा मोरा तरसे। गुरु जी दरस बिना जियरा मोरा तरसे। निर्मल मन जन सो मोहि पावा। भगवान कहते हैं, जिसका मन निर्मल होगा, खैर कलयुग में किसका मन निर्मल? मैं तो नहीं सोच सकती कि मेरा मन निर्मल होगा। पता नहीं सुबह से कितने पाप हुए होंगे इन आंखों द्वारा, इस वाणी द्वारा, इन कानों द्वारा और चलते फिरते पैरों द्वारा। फिर भी हे सतगुरु, कृपा करना, जैसे भी है सुना कि सतगुरु आपने गणिका वैश्य को तारा, अजामिल पापी को तारा, बड़े बड़े पापियों को तारा। परमात्मा, थोड़ा सा मेरा भी ख्याल रखना, थोड़ी कृपा की दृष्टि रखना गुरुदेव मेरे इधर भी। निर्मल मन तो नहीं हो सकता, हर घड़ी कोई न कोई पाप होते हैं, फिर भी आपसे प्रार्थना करते हैं कि जैसे भी है, ईश्वर अंश जीव अविनाशी है, तो आपकी अंश है परमात्मा सतगुरु, हमारा उद्धार करना, क्योंकि पौड़ी का लास्ट डंडा है ये मानव जन्म। लास्ट डंडा पौड़ी का, इस बारी खुंज गए सतगुरु तो आगे शायद खाई बहुत गहरी है, खाई में डूब जाएंगे तो बाहर कौन निकालेगा? इसलिए जैसे भी है तेरे है, हमारे अवगुणों को नहीं देखना गुरुदेव परमात्मा, कृपा की दृष्टि बनाए रखना, हम अधमों का उद्धार करना। यदि आप हमारा उद्धार नहीं करेंगे तो आपको पतित पावन कौन कहेगा परमात्मा? क्योंकि इस युग में तो हर बार पाप होते, हर इंसान पाप से भरा हुआ। बस थोड़ी थोड़ी देर भगवान से जरूर प्रार्थना करना मन से, जिधर भी बैठे हैं मन से। माता पित्रोर्मलोद्भूतं मलमासमयं वपुः। सदगुरु सद शिष्य को पवित्र जन्म देते हैं। बड़ा सुंदर। सतगुरु अपने शिष्य को पवित्र जन्म देते हैं। पवित्र जन्म माने जिस टाइम गुरु दीक्षा लेते हैं, उस टाइम हम पवित्र हो जाते हैं। उस टाइम गुरुदेव हमारे सारे पापों को पोटली बांध के ले लेते हैं, स्वाहा कर देते हैं। जैसे शाम को आप बेड़ा साफ करते हैं ना, कूड़ा इकट्ठा करके उसको आग लगा देते, माचिस से फूंक देते सारे कूड़े को। सतगुरु भी हमारे जीवन के सारे पापों की पोटली बना करके कूड़ा करकट को आग लगा देते हैं, जिस टाइम गुरु दीक्षा देते हैं। बड़ा सुंदर भगवान गीता में लिखते हैं कि सतगुरु अपने शिष्य को पवित्र जीवन देते हैं, जिस टाइम नाम दीक्षा देते हैं, और हमारे जीवन की दिनचर्या उस दिन से शुरू हो जाती है, सच्ची दिनचर्या, जिस दिन से इंसान गुरु दीक्षा लेता है। बड़ा सुंदर। बड़े भाग्यशाली होते हैं वो लोग जो संतों से जुड़ जाते हैं। बड़े भाग्यशाली होते हैं वो लोग जो गुरु चरणों में चित्त को लगा लेते हैं बस। और बड़े कर्मों वाले होते हैं वो लोग जिनके हृदय में गुरु भक्ति है। और जिसके सिर पर सतगुरु की छत्र छाया है, जेहि खोजत ब्रह्मा थके ऋषि मुनि अर देव, कहा कबीर सुन साधुआ कर सतगुरु की सेव। हम लोग यज्ञ जप तप कहाँ कर सकते हैं? इस कलयुग में फुर्सत ही नहीं, जंजाल ही बहुत है। कहा कबीर सुन साधुआ कर सतगुरु की सेव। परसों महाराज जी अपने आश्रम से, परसों यज्ञ पूर्ण हुआ तो आ रहे थे। 9 दिन यज्ञ में जो बहन भाई सेवा करते थे, बहुत लोग कमेटी के, माताएं ऐसा कि अपने घर में ताला लगा करके सुबह आ जाती थी संत सेवा में। दिन भर सेवा करते, रात को, आधी रात को सोने के लिए अपने घर जाते। इतने इतने मोटे आंसुओं से रो रहे थे परसों। कहते हैं कि महाराज जी, ऐसे लग रहे जैसे प्राण जा रहे हैं। संत का दर्शन में जो सुख मिलता है, भगवान शंकर कहते, जो सुख साधु संग में सो वैकुंठ ना होय। कमेटी के मेंबर भी सब रो रहे थे, अपने गुरु भाई रो रहे थे कि बड़ा आनंद था इन दिनों, पता ही नहीं लगता, ऐसा लगता कि स्वर्ग में है, यही स्वर्ग है। इंसान सुखी है, भगवान का भजन हो रहा, गुरु चरण, गुरु के दर्शन मिल रहे, इससे बड़ा सुख और स्वर्ग कहाँ? मैं तो ये स्वर्ग समझती हूँ। इंसान दुखी है, पाप कर रहा है, हाय तौबा में दिन बीत रहा है, इससे बड़ा नरक क्या है? मैं तो ये सोचती हूँ। इसलिए बड़े भाग्यशाली होते हैं वो लोग जिनको सतगुरु की छत्र छाया और सतगुरु का कृपा का हाथ जिनके सिर पर होता है। इसलिए गुरुमुख जरूर होना, निगुरे नहीं रहना, खाली जाएंगे, खाली जाएंगे। ये 2 दिन का जीवन, महाराज हर बार कहते हैं, सरां है सजना, सरां है। हरिद्वार जाते ना, रूम बुक करते 3 दिन के लिए, तीसरे दिन मकान मालिक बोले, कमरा खाली करो, जाओ। ये भी सरां है। जिस दिन परमात्मा की मौज आएगी, ले जाएगा। मौत बहाना बन के आएगी। महाराज जी परसों कह रहे थे कि भगवान कहते, मौत भी मैं हूं, काल भी मैं ही हूं, इस सृष्टि की रचना भी मैंने की है, इसकी प्रलय भी मैं ही करूंगा, और तेरे अंदर जो तू चल रहा, सब कुछ कर रहा है, ये भी मैं ही कर रहा हूं। इसलिए हम तो मुसाफिर हैं, 4 दिन के लिए संसार में आए। इसलिए सज्जनों, पाप नहीं करना, भगवान का भजन करना। थोड़ी देर एकांत में बैठ करके, हे परमात्मा, आज कोई गलती तो नहीं हुई, तो उसका पश्चाताप करना, कल नहीं ऐसा करूंगा, गोविंद कृपा करना। तुलसी चतुर सो जानिए जो राम भजन में लाग। जीना है उसका भला, जीना है उसका भला जो ईश्वर का भजन करे, गुरु चरणों में चित्त को लगाए। मरना है उसका भला जो कुछ न करे। मोहे भा गया बंसी वाला, बनी मैं जोगनिया। हे सतगुरु, अब आपके दर्शन कर लिए, आपके चरणों में चित्त लगा लिया, अब तो मैं जोगन बन गई। जोगी कोई कपड़ा पा के थोड़ी बनता, घर बार छोड़ के थोड़ी बनता। पैंट कमीज में भी साधु फकीर बन सकता है घर बैठे। हमारे महाराज जी देखो, माता पिता बुजुर्ग है, बिल्कुल सोटी के सहारे चलते हैं। जब महाराज बाहर आते तो एक हफ्ता उनको ताकत के टीके लगा के आते कि ताकि एक हफ्ता ठीक रहे मेरे माता पिता। और खुद रात उठ उठ के गौ सेवा करते हैं। और इनका भी परिवार है। देखो, 12 मास जून के महीने तक महाराज जी की कथाएं बुक है, एक दिन भी फुर्सत, एक दिन भी नहीं महाराज को फुर्सत। दिन रात 24 घंटे। सब घट मेरा साइयां, सूनी सेज ना कोई, बलिहारी ता घट की जा घट परगट होई। परमात्मा तो सब जगह है। इस पृथ्वी में लाल पीले फूल कौन? परमात्मा खिला रहा है। वो तो सब जगह हमारे आपके अंदर, लेकिन प्रगट वो संत रूप में है। बलिहारी ता घट की, इसलिए संत सतगुरु के रूप में वो परमात्मा प्रगट। क्या उन पशु बन के आते तो हम उनकी भाषा ही नहीं समझ सकते। इसलिए भगवान ने कृपा की कि मानव बन के आए। और इतने सीधे साधे सरल स्वभाव। महाराज जी जहां भी कथा करते, कहते बड़ी मीठी बोली है, बड़ी मधुर वाणी और एक एक शब्द इनके समझ में आते हैं। सज्जनों, इस रूप में परमात्मा प्रगट होते हैं। इसलिए कहना, भगवान शुक्र है तेरा, बड़ा बड़ा धन्यवाद तेरा परमात्मा, जिन्होंने हमें ऐसे संत से मिलाया। मैं खुद कहती हूँ, तो आप भी शायद कहते होंगे कई लोग कि बड़ा बड़ा धन्यवाद परमात्मा तेरा कि ऐसे महापुरुषों से मिला दिया। आज हम निश्चिंत हो गए, आज हमको न मरने से डर, ना जीवन का फिक्र। महाराज जी कल कह रहे थे, सो जाते तो उठते नहीं 8 बजे तक। मैंने कहा, करतार जाग रहा है तो हम क्यों नींद खराब करें? मोहे भा गया बंसी वाला, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया हो, बनी मैं जोगनिया, मैं बन गई जोगनिया। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम् सुस्वागतम् गुरुदेव शरणागतम् गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुवार मङ्गलम् स्वागतं गुरुदेव शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। इन करनियां वालिया, संतां नूं भगवान ना आखां ते की आखां। इन्हां करनियां वालिया, संतां नूं भगवान ना आखां ते की आखां। इन्हां करनियां वालिया, संतां नूं भगवान ना आखां ते की आखां। एह् चलदे फिरदे तीरथ ने, तीर्थ थान ना आखां ते की आखां। एह् चलदे फिरदे तीरथ ने, तीर्थ थान ना आखां ते की आखां। ताली समझाइए, प्रेम से हरि बोल। एह् तीरथ नाल बी बधके ने शैहनशाह ना आखां ते की आखां। एह् तीरथ नाल बी बधके ने, घर बैठे स्नान करांदे ने। लोहा सोना बनांदे ने, सोना पारस बन जांदा ऐ। लोहा सोना बनांदे ने, सोना पारस बन जांदा। एह् पारस नाल बी बधके ने, शैहनशाह ना आखां ते की आखां। एह् पारस नाल बी बधके ने, शैहनशाह ना आखां ते की आखां। हरि बोल, ताली। मैं ऐसी अपनी किस्मत नूं वाह वाह ना आखां ते की आखां। मैं ऐसी अपनी किस्मत नूं वाह वाह ना आखां ते की आखां। इन्हां करनियां वालिया, संतां नूं भगवान ना आखां ते की आखां। इन्हां करनियां वालिया, संतां नूं भगवान ना आखां ते की आखां। एह् चलदे फिरदे तीरथ ने, घर बैठे स्नान करांदे। एह् चलदे फिरदे तीरथ ने, घर बैठे स्नान करांदे ने। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। असां हारां वाला अज जान न देना, असां आले वाला अज जान न देना, असां हारां वाला अज जान न देना, असां हारां वाला अज जान न देना, असां आले वाला अज जान न देना, असां हारां वाला अज जान न देना, एह् हारां वाला मेरा जान न देना, एह् हारां वाला मेरा जान न देना, अज तन मन धन सारा देना, श्याम असां जान न देना। तन मन धन सारा देना, श्याम असां जान न देना। एह् तन मन धन सारा देना, श्याम असां जान न देना। तन मन धन सारा देना, श्याम असां जान न देना। एह् आले वाला मेरा जान न देना, एह् आले वाला मेरा जान न देना, अज तन मन धन सारा देना, श्याम असां जान न देना। तन मन धन सारा देना, श्याम असां जान। हरि बोल, दोनों हाथ उठाकर बड़े भाव से जय हो। श्री राधे। सब सखियां ने तंदा पाया, सब सखियां ने तंदा पाया, एह् सब सखियां ने तंदा पाया, सब सखियां ने तंदा पाया, इक पलड़े विच श्याम नूं बिठाया, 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 और दूजे पलड़े पाया गैह्ना, श्याम असां जान ना देना। दूजे पलड़े च पाया गैह्ना, श्याम असां जान ना देना। दूजे पलड़े पाया गैह्ना, श्याम असां जान ना देना। दूजे पलड़े च पाया, दोनों हाथ उठाकर बड़े भाव से कहिए, असां जान ना देना। एह् आले वाला मेरा जान ना देना, एह् आले वाला मेरा जान ना देना, अज तन मन धन सारा देना, श्याम असां जान ना देना। तन मन धन सारा देना, श्याम असां जान ना देना। अज तन मन धन सारा देना, श्याम असां जान ना देना। तन मन धन सारा देना, श्याम असां जान ना देना। हरि बोल श्री राधे। जय हो। तिखी तिखी ताली बजाते हो बड़े भाव से श्री राधे। एह् सब सखियां दा तंदा मुक्केआ, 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 श्याम दा पलड़ा जरा भी ना झुकेआ, श्याम दा पलड़ा जरा भी ना झुकेआ, एह् श्याम दा पलड़ा जरा भी ना झुकेआ, श्याम दा पलड़ा जरा भी ना झुकेआ, ओ सखियां ने पाया नेईं ओ गैह्ना, श्याम असां जान ना देना। सखियां ने पाया नेईं ओ गैह्ना, श्याम असां जान ना देना। एह् असां हारां वाला अज्ज जान ना देना। असां हारां वाला अज्ज जान ना देना। एह् हाले वाला मेरा ओ जान ना देना। एह् हारां वाला मेरा जान ना देना। अज्ज तन मन धन सारा देना, शामीं असां जान ना देना। तन मन धन सारा देना। हरि बोल श्री राधे। असां जान ना देना। जय हो, हरि बोल। हसदे हसदे नारद आए। हसदे हसदे नारद आए। तुलसी दे दो पत्तर ले आए। तुलसी दे दो पत्तर ले आए। हसदे हसदे नारद आए। हसदे हसदे नारद आए। तुलसी दे दो पत्तर ले आए। तुलसी दे दो पत्तर ले आए। राम नाम ओदे उप्पर लिखाए। राम नाम ओदे उप्पर लिखाए। श्री राम नाम ओदे उप्पर लिखाए। राम नाम ओदे उप्पर लिखाए। अज्ज फेर बराबर पल्ला होया, शामीं असां जान ना देना। फेर बराबर पल्ला होया, शामीं असां जान ना देना। फेर बराबर पल्ला होया, शामीं असां जान ना देना। फेर बराबर पल्ला होया, शामीं असां जान ना देना। एह् हारां वाला मेरा जान ना देना। एह् हारां वाला मेरा जान ना देना। अज्ज तन मन धन सारा देना, शामीं असां जान ना देना। तन मन धन सारा देना, शामीं बड़े भाव से दोनों हाथ उठाकर श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। नारायण। कल रखी ना आवाज, उत्थे रखेआ। बेस रखा गल कोला बेस। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जयकारा शेरावाली दा, बोल सांचे दरबार की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। सभी बोलो। जय जय राम। श्री राम जय राम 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 जय जय राम। सीता राम बोलो सीता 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 राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। और गणेश आखदे, राम नाम दे प्रताप कन्नै सब तो पैह्ले मी पूजेआ जंदा। इक समें मेघनाथ दा ते लक्ष्मण दा युद्ध शुरू होना। ते भगवान श्री राम जी ने हनुमान जी गी कोल बठाया। हनुमान, मेघनाथ कोई सधारण योद्धा नहीं ऐ, ओह् इंद्रजीत ऐ, उन्नै इंद्र गी जित्ते दा ऐ। ओह्दा नां गै इंद्रजीत पेई ऐ। देवतें दे राजा इंद्र गी बी उन्नै जित्ते। अज्ज लक्ष्मण दा ओह्दे कन्नै युद्ध ऐ। ते तू लक्ष्मण दे कन्नै कन्नै रवेआं, लक्ष्मण दा ख्याल रक्खेआं कि राक्षसी माया जानदा ऐ कोई लक्ष्मण गी नुकसान नहीं होई जाए। अंग संग रवेआं लक्ष्मण दे। अगर हनुमान, मिगी यकीन ऐ कि तू लक्ष्मण दे अंग संग रौह्गा ते मेघनाथ लक्ष्मण दा कक्ख नहीं बगाड़ी सकदा। हनुमान जी ने आख्या, प्रभु, इक कमजोरी ऐ मेरे च। ओह् केह्? कि मिगी कोई राम नाम दा कीर्तन नहीं सनाए। जे कुसा ने मिगी राम नाम दा कीर्तन सनाई ओड़ेआ ते फिर मिगी चेता भुल्ली जंदा, अपना आप भुल्ली जंदा। और जेड़ा अपना आप गी भुल्लेआ, उन्न परमात्मा पाया, जिन्न अपना आप भुलाया। जिन्न अपना आप भुलाया, उन्न रब पाया। जिन्ना चिर अपने आप विच अस, इन्ना चिर रब कोलों दूर आ। जिन्ना चिर मेरा मेरा ते तेरा तेरा, इन्ना चिर रब कोलों दूर आ। जिल्ले एह् होई गेआ सब कुछ तेरा, मेरा कुछ नहीं। कोई राम नाम नहीं मिगी सनाए, ते फिर लक्ष्मण दा कोई कक्ख नहीं बगाड़ी सकदा। एह् ऐ कि जे कुसा ने राम नाम दा टीका मिगी लाई ओड़ेआ, ते फिर मेरे बस दा नहीं। एह् हनुमान ऐ। राम नाम विच इन्ना स्वाद आवा दा, इन्ना स्वाद। उद्धर देवऋषि नारद लंका चली, रावण दे अतिथि बनी। रावण ने आख्या, नारद जी, तुस ते साधु हो, संत हो, संतें लेई ते सब कोई बराबर होंदा। संतें दे अंदर भेदभाव नहीं होना चाहिए। और जे संतें अंदर भेदभाव होया ते ओह् संत कच्चा ऐ, जे पक्का नहीं है। तुस ते संत हो महाराज जी, थुआड़े लेई राक्षस भी बराबर ते देवते भी बराबर। नारद ने आख्या, बोलो रावण, के कम्म के पेई गेआ मेरे कन्नै? रावण गी पता हा कि जिन्ना चिर हनुमान लक्ष्मण दे अंग संग रेहा, मेघनाथ ओह्दा कक्ख नहीं बगाड़ी सकदा। हनुमान एड्डी बड्डी पावर है हनुमान। शंकर स्वयं केसरी नंदन, शंकर गै हनुमान दे रूप च आए। स्वयं शंकर। चलीसे च औंदा निं ऐ, शंकर स्वयं केसरी नंदन। राम जी ने बड़ी शिव जी दी पूजा की। अगस्त मुनि कोलों मंत्र लिया ते शिव जी दी पूजा की बड़ी। राम दी पूजा पर शंकर भगवान प्रसन्न होए। राम गी आखन लगे, "राम, कुछ मंग, तेरी पूजा पर मैं खुश होई।" राम जी ने आख्या, "प्रभु, रावण कन्नै मेरा युद्ध ऐ, पर एह् ऐ कि रावण गी जित्तना इन्ना आसान नहीं ऐ। थुआड़ी कृपा होवे ते मैं रावण गी जित्ती सकना, क्योंकि रावण उप्पर थुआड़ी भी कृपा ऐ।" ते भगवान ने आख्या, "प्रभु, कदे तुस मेरा साथ दियो ते फिर मैं रावण गी जित्ती सकना।" ते शंकर भगवान ने गै हनुमान जी दा रूप धारियै ते राम दा साथ दित्ता। रावण ने नारद गी आख्या, "नारद जी, तुसें राम नाम दा कीर्तन करना ते हनुमान गी दूर लेई जाना, लक्ष्मण कोलों दूर लेई जाना उसी, राम नाम दा कीर्तन करी।" ते फिर मेघनाथ ने लक्ष्मण गी बरसी लाई ओड़नी ते साढ़ा गल्ल बनी जानी। नारद ने आख्या, "ठीक ऐ।" जिसलै युद्ध शुरू होई गेआ, हनुमान लक्ष्मण दे अंग संग हे, पिच्छू दा नारद ने वीणा छेड़ी, रावण ने भेजे दा हा। ऐसी वीणा छेड़ी, "श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।" हनुमान गी चेता भुल्ली गेआ कि मैं किस लेई आया। हनुमान उस बाज गी सुनदा सुनदा, नारद पिच्छे चलदे जा दे, हनुमान सुनदा जा दा, पिच्छे जंदा जा दा। नारद दूर कोई किलोमीटर लेई गेआ हनुमान। हनुमान गी इन्ना प्यारा हा प्रभु दा नाम, जिदी नाम कन्नै प्रीति ऐ, ओदी भगवान कन्नै प्रीति। नाम इंसान दे रोम रोम च बस्सी जाना चाहिदा। और नाम ने गै जीव गी पार लाना ऐ, एह् सुनी लैओ। हरि नाम दे बगैर गल्ल नहीं बनदी। हनुमान राम नाम सुनदे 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 मस्त होइयै पिच्छों मेघनाथ ने लक्ष्मण गी बरसी लाई ओड़ी। जिसलै हनुमान लक्ष्मण गी लेइयै आए चुक्कियै, बरसी लग्गी दी, ते राम जी ने पुच्छेआ, "हनुमान, जिदी रक्षा तू करे, उसी बरसी कि'यां लग्गी ऐ? तेरे होंदे लक्ष्मण गी बरसी कि'यां लग्गी गेई? तू ते ओह्दे रक्षा च भेजे दा हा।" उन्नै आखेआ, "प्रभु, मैं तुसें पैह्ले आखेआ हा कि मेरी इक कमजोरी ऐ, कोई मिगी राम नाम दा कीर्तन नहीं सनाए। जिसलै कोई राम नाम दा कीर्तन सनांदा ते मैं बेहोश होई जन्नी, ऐसी मस्ती आई जंदी मिगी, अपना आप भुल्ली जन्नी।" बस, एह् लगन होंदी जिसी भगवान दी कीर्तन सुनियै आनंद आन लगी पवे, होर गै किस्म दा जिसी मजा आन लगी पवे, ओह्दा कीर्तन सुनने दा फायदा ऐ। तो फिर राम जी ने आखेआ, "हून सूरज चढ़ने कोलों पैह्ले संजीवनी बूटी चाहिदी, फिर लक्ष्मण बचदा ऐ। राम ने आखेआ, "सना हनुमान।" सारे बानरें गी पुच्छेआ राम ने, "संजीवनी बूटी कु'न लेआना?" कोई आखला, "प्रभु, 6 म्हीने लग्गने।" कोई आखला, "म्हीना लग्गना।" कोई आखला, "15 दिन लग्गने।" कोई आखला, "हफ्ता लग्गना संजीवनी बूटी आंदे।" हनुमान गी पुच्छेआ राम जी ने कि किन्ना टैम लग्गग? आखला, "प्रभु, सूरज चढ़ने कोलू पैह्ले संजीवनी बूटी चाहिदी हनुमान, तां लक्ष्मण दी जान बचदी ऐ।" हनुमान ने आखेआ, "प्रभु, तुस किरपा दा हत्थ रक्खो, एह् हनुमान सूरज चढ़न गै निं देग, चढ़न गै निं देग। जे सूरज चढ़ने दी कोशिश करग ते में सूरजा गी निंगली ओड़ङ, खाई ओड़ङ में सूरजा गी।" महाराज जी, इसी सेवा आखदे। सेवा धर्म बड़ा उच्चा धर्म ऐ। सेवा बंदे गी महान बनाई ओड़दी। अज्ज धोड़ी कोई बी बंदा महान बनेआ ते ओह् सेवा करियै बनेआ। सेवा गै पूजा ऐ। जिन्ने लोक तुस दिक्खा दे ओ भगवान गी पाइयै ना, उ'नें सेवा करियै भगवान पाया। सेवा बंदे गी नरम करदी और सेवा बंदे गी अहंकार गी चकनाचूर करी ओड़दी। अभिमान जेह्ड़ा ना, एह् परमात्मा कन्नै टक्कर लैना चांह्दा ऐ, पर सेवा अभिमान गी खत्म करदा महाराज। और जिन्ना चिर अभिमान नहीं खत्म होग, इन्ना चिर कुस इंसान गी प्राप्त नहीं होनी। तो मैं पैह्ले सना दा हा, तुलसीदास ने इक्को गल्ल आखी दी रामायण च कि बंदा मेरा तेरा छोड़ी ओड़े, इ'यै माया। जिन्न मेरापन छोड़ेआ, उसी सब कुछ मिलेआ। गुरु नानक ने तेरा तेरा करदे परमात्मा पाई। केह् ऐ मेरा? एह् शरीर बी मेरा नेईं। एह् शरीर बी कुछ समें लेई परमात्मा ने मिगी दुआरा दित्ते दा ऐ। एह् जेह्ड़ा तुसेंगी शरीर थ्होए दा ना, एह् बी थुआढ़ा नेईं। जे थुआढ़ा होवे ते तुस इसी बुड्ढा की होन देओ? थुआढ़ा होवे ते तुस इसी मरन कैह्ली देओ? एह् बी थुआढ़ा। इस शरीर कन्नै जो कुछ कमाया, ओह् बी थुआढ़ा। थुआढ़ी कमाई दी, थुआढ़ा कमाए दा धन थुआढ़े कन्नै गेटा सिद्धा नहीं जाना। गेटा सिद्धा भी चली जाए ते फिर भी बंदा कोई आस रखे, लेकिन थुआढ़ा कमाए दा राम नाम वकील बनियै ते अग्गें जाइयै लड़ना। राम नाम च जेह्ड़ियां तुसें घड़ियां लाई दियां न, उ'नें थुआढ़ी रक्षा करनी और थुआढ़ी रक्षा करने आह्ला कोई नहीं। नी मैं तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रखी लै गरीब जान के। लोकां दे लक्खां सहारे, मेरा सहारा तू ए। लोकां दे लक्खां दुआरे, मेरा दुआरा तूं। नी मैं तेरा, तेरा, तेरा सच्चे बादशाह, रक्खी लै गरीब जान के, रक्खी लै गरीब जान के। राजा बलि त्रै लोक दा राजा। पर राजा बलि पिछले जन्म च इक जुआरी, जुआ खेलने आह्ला इंसान, वैश्याएं कन्नै रौह्ने आह्ला इंसान। अज्ज ओह् तिन्न लोक दा राजा ऐ और दानियें च सब तो श्रेष्ठ। राक्षस बेशक ऐ ही, पर दानी बड़ा। दान बंदे दे पाप गी खत्म करदा। इक दान ते इक राम, एह् दो चीजां बंदे गी पार लांदियां न। इक दान ते इक राम। एह् निं सोचना। राजा बलि पिछले जन्म विच इक जुआ खेलने आह्ला इंसान, जुआरी। इक दिन जुआ खेलेआ ते मते पैसे जित्ते। पैसे जित्तियै ते इक बड़ा सोह्ना गुलदस्ता लेआ फुल्लें दा। फुल्लें दा गुलदस्ता लेआ गिफ्ट, ते इक कंजरी गी देन जा दा। मैं सना दा कि ओह् तिन्न लोक दा राजा कि'यां बनी। भगवान गी नौकर बनाई लेआ राजे बलि ने। भक्ति करी, भक्ति करो, भक्ति च स्वाद बड़ा, भक्ति च मजा बड़ा, भक्ति च नंद बड़ा। भक्ति बंदे गी अमर करी ओड़दी महाराज, भक्ति बंदे गी मरन नहीं दिंदी। भक्ति बंदे गी जुगे जुगे धोड़ी जींदा रखदी। भक्ति करो, थुआड़ा समां बड़ा कीमती लंघदा जा रहा, व्यर्थ मत गुआओ। भक्ति करो, भगवान दा ओह्दे कन्नै गै रिश्ता ऐ जिस कोल भक्ति ऐ। भगवान ने आपूं आखे दा ऐ रामायण दे विच कि उ'ऐ मेरा रिश्तेदार ऐ, उ'ऐ मेरा संबंधी ऐ, उ'ऐ मेरा सज्जन ऐ जिस कोल भक्ति। नेईं ते चौपाई सुनी लैओ, भगवान तुलसीदास ने बोले दा ऐ, जिसलै भगवान भिल्लनी दे घर जंदे ते भगवान आखदे, कहै रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय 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 राम। श्री राम। जय राम, जय जय राम। एह् जेह्ड़ा शब्द ऐ, एह् कुसै मनुक्ख ने निं बोले दा, भगवान राम ने बोले दा। जि'यां मी तुसें सत्संग सना दा, इ'यां राम भिल्लनी गी सत्संग सना दा। किन्नी कर्मे आह्ली, ना कोल पैसे, ना कोई चवारा, सिर्फ भक्ति ही ओह्दे कोल। भगवान आखा दे, सबरी, मान्यो एक भगति कर नाता। हे देवी, मेरा ओह् रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ। आखेआ निं भगवान? कह रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। हे देवी, मेरा उ'ऐ रिश्तेदार ई, मेरा उ'ऐ संबंधी आ, मेरा उ'ऐ सज्जन ई जिस कोल भक्ति। भक्ति करो। भक्ति कन्नै जिन्नी जल्दी परमात्मा खुश होंदा, इन्ना होर कुसा कर्म कन्नै खुश नहीं। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जानन हारा। श्री राम जय राम, जय जय राम। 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 क्या आखा दे भगवान? भगवान आखा दे, राम ही केवल प्रेम प्यारा, जा नहीं ले कोई जाननहारा। राजे बलि ने जुए विच पैसे जित्ते। जुए विच पैसे जित्तिए ना, ते गुलदस्ता लेआ बड़ा मैंह्गा, इक वैश्या कंजरी गी देन जा दा। सुनेओ ध्रोइयै कथा, बड़ी सैल कथा। जे त्रेह् लग्गी दी ते बोतल लै आएओ, इ'यां गै निं बोतलां कट्ठियां करदे रहो, मुफ्त थ्होआ दियां। मुफ्त ते जैह्र थ्होवे ते ओह् बी पी लैन्ने आं। मैं सना दा हा, थोह्ड़े चिर कथा होन देओ, बेही जाओ थोह्ड़ा चिर, कोई मूड बनन देओ मेरा। राजा बलि जुए विच पैसे जित्तिए ते इक गुलदस्ता लेआ, गिफ्ट कंजरी गी देन जा दा। तरी गेआ महाराज जी, कि'यां तरेआ? पैसे पाए दे मुट्ठी च फड़े दे ते इक हत्था च फड़े दा गुलदस्ता। ते कंजरी गी देन जा दा हा। रस्ते विच ठेडा लग्गा ते डिग्गी पेई। जित्थे डिग्गा ना, ओह् हत्था विचों फुल्लें दा गुलदस्ता सुड़केआ ते शिवजी दे मंदर चढ़ी। उत्थै मंदर हा शिव जी दा, देना हा फुल्ल कंजरी गी, चढ़ी गे शंकर भगवान। वाह भोले बाबा, वाह, वाह। कर्म बनी गेआ महाराज जी। जिसी उन्नै तारना ना, ऐवें भुलेखा पाइयै तारी ओड़ना। ओह् फुल्ल जेह्ड़े कंजरी गी देने हे, शंकर भगवान दे उप्पर चढ़ी गे। हत्था चों पैसे छुड़के ते ओह् बी मंदर च पेई गे। मरी गेआ जुआरी। जिसलै मरी गेआ ना, ते मरने दे बाद च फिर तुगी पता ही ऐ, हर बंदे गी लेखा ते देने जाने गै पौना। अपना स्हाब कताब ते देना भाई हर कुसै ने। हर बंदे गी अपना स्हाब कताब देने पौना। जिसलै ओह् धर्मराज दी कचैरी च खड़ा होया, पेश होया, धर्मराज ने चित्रगुप्त कोल बैठे दा उसी आखेआ, "दिक्ख हां, एह् जुआरी केह् करी आया?" चित्रगुप्त ने बेही खोली, इक इक कर्म लकोए दा। आखदा, "महाराज, होर ते इन्न कुछ कीता नहीं चज्जा दा कम्म, पर मरदे मरदे इक गुलदस्ता फुल्लें दा कंजरी गी देन जा दा हा, ओह् भोले बाबा दे उप्पर चढ़ी गेआ, शंकर भगवान। जेह्ड़े हत्था चों पैसे छुड़के हे, ओह् शिव जी दे मंदर दे विच कोई इट्ट लग्गी गेदी ऐ एह्दे नाल, कोई सीमेंटा दी गुत्थी लग्गी गेदी।" धर्मराज मूंहा च कलम पाइयै सोचन लगी पेआ कि महादेव दे दरबार च गुलदस्ता चाढ़े दा, महादेव दे दरबार च पैसे चाढ़े दे, ते जेह्ड़ी चीज महादेव अग्गें चढ़ी जाए, ओह् महा होई जंदी ऐ, ओह् घट्ट रौंह्दी ऐ, ओह्दे कन्नै महा शब्द जुड़ी जंदे, क्योंकि ओह्दा नांऽ गै महादेव ऐ। जो शिव जी दे चढ़ेआ, ओह् महा होई जानी ऐ, घट्ट रौह्नी गै नेईं। चलो भाई, धर्मराज ने इ'यां त्रक्कड़ी फड़ी ते जोखन लगी पेआ, ओह्दे पाप ते पुन्न त्रक्कड़ी दे उत्थे है। पुन्न इक गै होया, पाप मते होए। धर्मराज ने आखेआ, "ओ सज्जना, पुन्न तेरा इक ऐ ते पाप तेरे मते ने। हुन बोल, पैह्ले पापें दा फल खाना ई जां पुन्ने दा फल खाना ई?" जे पापें दा फल ऐ नरक ते पुन्न दा फल ऐ सुर्ग। आखदा, "महाराज, पैह्ले मिगी पुन्न दा गै फल देओ, जेह्ड़ा कोई मासा ऐ, ओह् पैह्ले उ'ऐ लेई लैना।" उन्न आखेआ, "जा ते तूं द'ऊं घड़ियें लेई, ओह् जेह्ड़ा शिव जी दे गुलदस्ता चढ़े दा, पैसे चढ़े दे न, द'ऊं घड़ियें लेई तुगी स्वर्ग दा राजा बनाया, 48 मिंट लेई, 48 मिंट लेई तूं सुर्गा दा राजा। ओह् जेह्ड़ा गुलदस्ता शिव जी दे तूं चाढ़े दा।" लेइयै महाराज जी धर्मराज उसी सुर्गा च। इंद्र गी आखेआ धर्मराज ने, "भई, एह्दा पुन्न गै कोई ऐसा ऐ कि द'ऊं घड़ियां 48 मिंट लेई तुगी कुर्सी छोड़नी पौनी।" जेह्ड़े पुन्न करियै लोक जंदे ना, उं'दी जय जयकार अग्गें होंदी ऐ महाराज। देवते बी उं'दा स्वागत करदे न जेह्ड़े पुन्न करियै जंदे न। ते जेह्ड़े पाप करियै जंदे न, उ'नेंगी दुर दुर होंदी जंदी ऐ, त्रप्पड़ बजदे जंदे न। हुन तुसें फैसला करना ऐ कि अग्गें बी जाचै ते मान सम्मान कन्नै जाचै, जां अग्गें बी जाचै ते दुर दुर होवे साढ़े पिच्छे, कैह्ली होना? इंद्र गी धर्मराज ने आखेआ, "भई तू द'ऊं घड़ियें लेई, 48 मैंटें लेई कुर्सी छोड़, सैर सपाटा करियै ते इसी ब्हाल मार, क्योंकि एह्दा पुन्न बनी गेदा इक।" महाराज जी, जिसलै 48 मैंट लेई, द'ऊं घड़ियें लेई उस जुआरी गी इंद्र दी कुर्सी पर बठाया, इंद्र दी कुर्सी पर जिसलै उस जुआरी गी बठाया, ओह्दा दमाग कम्म करी गेआ महाराज जी। आखन लगा, "ओह् इन्ना फायदा होंदा ऐ पुन्न करने आह्ले गी, दान करने आह्ले गी। हालांकि में दान कीता निं ऐ, मी ते कंजरी गी देने हे पैसे ते गुलदस्ता ते चढ़ी गेआ शंकर भगवान दे। भगवान दे नांऽ दा इन्ना फायदा होंदा ऐ। ते जे मी सच्चे मुच्चे दान करां ते फिर केह् बनग मेरा?" पुन्न करने कन्नै बंदे गी अकल बी औंदी ऐ महाराज। एह् जेह्ड़ी बुद्धि ऐ ना, एह् बी बड्डी होंदी जंदी पुन्न करने कन्नै। अकल बधदी जंदी, पाप करने कन्नै अकल घटदी जंदी, बेअकला इंसान होई जंदा। पशुएं आंगर लेखा फिर ओह्दा जीवन होई जंदा जेह्ड़ा पाप करदा। सब कर्म ओह्दे पशुएं आह्ले होन लगी पौंदे, जेह्ड़ा पाप करदा इंसान। पुन्न करने आह्ले इंसान दी अकल बधी जंदी, ओह्दे कर्म बी साफ सुथरे होई जंदे, सुंदर कर्म होई जंदे। जि'यां ओह् सुरगा दी कुर्सी पर बैठा जुआरी सोचन लगा, पुन्न करने कन्नै इन्ना फायदा ऐ ते 48 मैंट लेई मी राजा बनेआ। इस मौके स्वर्ग दे विच मेरा शासन चलना 48 मैंट लेई, ते की निं 48 मैंटें च मी स्वर्ग दी सब चीजां दान करी ओड़ां। उस मौके उस जुआरी ने सत्त ऋषि मंगवाए, सत्त ऋषि। जिन्नियां सुर्गा च कीमती चीजां हां, सब 48 मैंटें च दान करी ओड़ी, स्वर्ग खाली करी ओड़ेआ। कामधेनु गौ ऋषियें गी देई ओड़ी, कल्प वृक्ष देई ओड़ेआ, जो जो सुर्गा च कीमती कीमती चीजां हां, सब ब्राह्मणें गी दान करी बैठे। एह् कथा असें लोकें गी दसदी कि जिसले घरा विच साढ़ी मनोआ दी होवे ते बोझा गर्म होवे ते उसले दान करी लैना चाहिदा। इक दिन ओह् समां आई जाना, घरा विच साढ़ी मनोनी हैनी ते बोझा बी खाली होई जाना, उसले कुछ नहीं होना। जिसले बंदे गी, हर बंदे गी परमात्मा मौका दिंदा ऐ, उस मौके गी मते लोक सांभी जंदे, भई दान करो, पुन्न करो, स्नान करो, जेह्दे कन्नै अगला पासा अपना बनाई लैओ। उस जुआरी ने 48 मैंटें च सब कुछ कीमती चीजां स्वर्ग दे विच खाली करी ओड़ियां, दान करी ओड़ियां। 48 मैंट मुक्की गे। जिसलै 48 मैंट मुक्की गे, इंद्र आया ते दिक्खेआ ते स्वर्ग खाली। उन्नै आखेआ, "यार, तू सब कुछ दान करी ओड़ेआ। मी बनांदे हजारां साल लग्गे ते तू मैंटें च खाली करी ओड़ेआ।" महाराज जी, ओह् जुआरी धरती पर राजा बलि बनेआ। धरती पर राजा बलि बनेआ। चेता हा कि दान करने दी महिमा एह् ऐ। जिसलै धरती पर आया, उन्न अपने गुरु शुक्राचार्य गी पुच्छेआ, "गुरुदेव, केह्ड़ा ऐसा कर्म करां जेह्दे कन्नै मेरा अखंड राज होई जा, मी सुखें दा सागर बनी जा, सुख मेरे घरा मुक्कन गै नेईं।" ते शुक्राचार्य ने आखेआ, "राजा, दो कम्म करने। इक, साधु ब्राह्मण दी सेवा, साधु ब्राह्मण दी सेवा बंदे गी महान बनांदी। गुरु सेवा बंदे गी महान बनांदी, संत सेवा बंदे गी महान बनांदी। एह् कर्म करी चल, तू महान बनी जा। तो राजे बलि ने गुरु दे आखे लग्गियै साधु ब्राह्मणें दी सेवा शुरू करी ओड़ी, गुरुएं दी, संतें दी सेवा शुरू करी ओड़ी। ओह् राजा बलि त्रै लोक दा राजा बनेआ, तिन्न लोक दा राजा, धरती दा बी राजा, सुर्गा दा बी राजा, सुतल लोक दा बी राजा। कैह्दे कन्नै? दान कन्नै। राजे बलि ने सारे देवते स्वर्ग चों कड्ढी ओड़े, स्वर्ग खाली करी ओड़ेआ। ते स्वर्गा बिच बी राज अपना शुरू करी ओड़ेआ। पुन्न करने कन्नै भाई, दान करने कन्नै। हून जेह्ड़े देवता हन, ओह् छप्पी छप्पियै रौंह्दे हे, दर बदर इ'यां भटकदे हे, कोई टकाना नेईं, क्योंकि राजे बलि ने खोही लेदा हा सब कुछ। इक दिन सारे देवता कट्ठे होइयै अपनी मां कोल आए, माता अदिति कोल। देवतें दी माता जेह्ड़ी ऐ, ओह् अदिति ऐ। राक्षसें दी माता जेह्ड़ी, ओह् दिति। दोए सक्कियां भैनां न। देवतें दा ते राक्षसें दा प्यो इक ऐ ते मावां बक्खरियां बक्खरियां। पिता इंदा कच्छप ऋषि। वैसे भी संसार इक कच्छप ऋषि दी संतान ऐ। जिसलै देवतें कोलों राजे बलि ने स्वर्ग खोही लेआ, देवतें कोल कोई टकाना नहीं रेहा, इ'यां दर-बदर खज्जल होंदे हे। इक दिन देवते रोंदे रोंदे अपनी मां कोल आए, आखन लगे, "मां, साढ़े कोलों राजे बलि ने घर खोही लेदा, स्वर्ग खोही लेदा, अस इ'यां दर-बदर गुफें च गुजारा करा दे आं। तो उस समें मां दा मन बड़ा दुखी होया। जिस मां दे बच्चे दर-बदर खज्जल होआ दे होन, ओह्दा मन ते दुखी होंदा। मां ने एह् गल्ल आखी कि तुस सारे कट्ठे होइयै ना भगवान कोल जाओ, भगवान अग्गें अपनी अर्जी करो पेश, प्रार्थना करो। भगवान गै जेह्ड़ा कुसै गी उप्पर बठांदा ते उप्परा ख'ल्ल तुआरदा। भगवान दी मर्जी कन्नै गै कोई उप्पर बौंह्दा ते भगवान दी मर्जी कन्नै गै उप्परा बंदा ख'ल्ल औंदा। जिसी चाहे ओह् उप्पर बठाई ओड़दा, जिसी चाहे ओह् उप्परा ख'ल्ल सुट्टी ओड़दा। करदे लभदा निं, पर करा दा उ'ऐ। सारे देवता कट्ठे होइयै अपनी मां दे आखने कन्नै भगवान कोल गे। भगवान अग्गें जाइयै रोए, "भगवान, अस देवता, साढ़े कोलों राजे बलि ने स्वर्ग खोही लेदा, अस बी दर-बदर खज्जल होआ दे आं, सानू वापस स्वर्ग दुआओ।" भगवान ने आखेआ, "देवताओ, तुस आलसी ओ, आलसी बंदे कोलों सुख नट्ठी जंदे।" जिसलै इंसान आलसी बनदा ते सुख ओह्दा त्याग करी ओड़दे। उद्यमी बंदे कोल सुख आना शुरू होई जंदा। बेल्ले आलसी बेहियै तुस कोई कर्म करो, राजा बलि ऐ, ओह् लगातार कर्म करा दा ऐ, ओह् बेह्ला गै निं बौंह्दा। साधुएं ब्राह्मणें दी सेवा करी जा दा गुरु दे आखने उप्पर, ओह् दिनों दिन तरक्की करदा जा दा। तुस आलसी बेही गेदे, हत्थ धोइयै। ते आलसी बंदे दा सुख त्याग करदे। आलसी नहीं होना चाहिदा बंदा, कर्मयोगी होना चाहिदा। कुछ ना कुछ कर्म इंसान ने करना चाहिदा। गीता इ'यै ज्ञान दिंदी ऐ कि हे अर्जुन, तू कर्मयोगी बन। भगवान आखा दे, मिगी कुछ नहीं चाहिदा, पर मैं भी कर्म करां। तो उस्सा समें देवते आखन लगे, प्रभु, केह् कर्म करचै अस? भगवान आखा दे, इ'यां करो कि जिसले मतलब हल करना होवे ते ऊंटा गी मामा आखने पौंदा। जिसले कोई मतलब हल करना होवे ते ऊंट गी भी लोग मामा आखदे। इ'यां कर, राक्षसें कन्नै मिली जुलियै ना ते समुंदर दा मंथन करो। जिसलै तुस समुंदर दा मंथन करगे ओ, मैं थुआड़ा साथ देंग। जेह्ड़ा मेहनत करदा, ओह्दा मैं साथ दिन्ना। समुंदरा चों बड़ियां चीजां निकलनियां, सैल सैल चीजां मैं तुसेंगी दुआई ओड़ङ। ओह्दे विचों अमृत निकलना, ओह् मैं तुसेंगी पलैङ, तुस अमर होई जागे ओ। कोई कर्म ते करो मड़ा, भगवान देवतें गी आखा दा। इ'यां करो, राजे बलि कोल जाओ ते मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करियै ते उसी गल्लें च फसाई लैओ। महाराज जी, भगवान ने इक बारी सलाह दित्ती कुसी देवतें गी कि मैं थुआड़ा साथ देंग। देवतें गी आखेआ कि मैं थुआड़ा साथ देंग, पर कर्म करो। भगवान साथ ओह्दा दिंदे जेह्ड़ा कर्म करदा, जेह्ड़ा हत्थ धोइयै बेही रौंह्दा, ओह्दा साथ भगवान ने केह् देना? भगवान दे समझाए दे, भगवान आखा दे, मारां ते नहीं उसी जेह्ड़ा कोई पापी होवे। राजा बलि कोई पापी थोड़े ऐ, राजा बलि ते दानी ऐ। ओह् ते 12-12 साल लेई लगातार यज्ञ करा दा मेरे नां दे, मैं कि'यां मारां उसी? मारां ते मैं उसी जेह्ड़ा कोई रावण आंग लेखा जां कंस आंग लेखा होवे। राजा बलि दानी ऐ, राजा बलि पूजा पाठी ऐ, राजे बलि उप्पर ब्राह्मणें दी, गौ दी, संतें दी कृपा ऐ, इस करियै मैं उसी मारी नहीं सकदा। हां, तुस मेरे आखने उप्पर चलो, मैं राजे बलि कन्नै सल करियै ते तुसेंगी स्वर्ग वापस दुआई ओड़ां। भगवान दे भेजे दे सारे देवता कट्ठे होइयै ते राजे बलि कोल गे। जि'यां भगवान ने समझाए दा हा ना, इ'यां गे। इंद्र जिसले राजे बलि कोल गेआ, इंद्र चलाक बड़ा, बहुत चलाक। इंद्र राजे बलि गी आखा दा, मड़ा, अस दोए भ्रा भ्रा ते लड़ियै केह् लब्भना? प्यो साढ़ा दौनें दा इक्को, जरा मावां गै बक्खरी बक्खरियां न ते लड़ाइयें झगड़ें च केह् रक्खे दा? मतलब हल करना हा ना। भगवान ने आखे दा, मतलब हल करना होवे ते ऊंटा गी मामा आखो। इंद्र आखा दा, इक प्यो दी संतान ते लड़ाई झगड़े च केह् रक्खे दा? भ्रा भ्रा अस, क्योंकि राक्षस जेह्ड़े बली होई गेदे हे ते देवते कमजोर। ते भगवान ने आखे दा, इस मौके तुस कमजोर हो, इस मौके तुसें झुकने पौना। चलो रली मिलियै समुंदर गी सोलने आं। इंद्र आखा दा, समुंदरा चों बड़ियां बड़ियां शैल चीजां निकलनियां, बंडी लैगे अद्धी अद्धियां। अमृत निकलना, पीयै अमर होई जागे। एह् इंद्र ने इ'यां मिट्ठी मिट्ठियां गल्लां करियै राजे बलि गी फसाई लेआ। राजा बलि ही बेचारा भोला ते इंद्र हे चलाक। आखन लगा, गल्ल बी स्हेई ऐ, अमृत निकलग, पीगे, अमर होई जागे, मरगे गै नेईं। ते देवते ते राक्षस दोए मिलियै समुंदर गी सोलने दी त्यारी होई, समुंदर गी मंथन करने दी त्यारी। एह् भगवान ने स्कीम बनाई। भगवान इस दुनिया बिच कुसै गी बेह्ले नेईं रौह्न दिंदा। हर बंदे गी कोई ना कोई कम्म लाए दा, बेह्ला कोई नेईं लब्भग तुसें। पक्षी दिक्खने, ओह् बी उड्डियै जा दे इद्धरा गी सामी फिर उड्डियै घरै गी आवा दे। ऐसी मोह माया पाई दी ऐ उ'नें, इस मोह माया कन्नै गै संसार चला दा। जे मोह माया नेईं होवे ते संसार कि'यां चले? में पक्षियें गी दिक्खना, 40-40, 50-50 मील उप्पर जंदे सवेरे उड्डियै दाना चुगन ते शामीं फिर उड्डियै घर औंदे। अड़ेआ, जित्थै तुस गेदे ओ, उत्थै गै दरख्ता पर कुतै आलना बनाइयै बेही र'वो। पर नेईं ना, जि'यां असेंगी मोह माया पाई दी ऐ, शामीं अपने आलने च जाना, इ'यां उ'नेंगी बी मोह माया पाई दी। जि'यां अस आखा दे आं घर साढ़ा, पर घर साढ़ा हैनी ऐ। एह् घर साढ़ा निं ऐ, एह् अज्ञानता दे कारण, अंदर न्हेरे दे कारण एह् घर सानू अपना नजर आवा दा। असली घर साढ़ा जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ परमात्मा। अज्ञानी जीव इ'यां जे मेरी मेरी करियै इत्थै फसियै ते फिर जन्म मरण दे चक्कर च फसा दा ऐ। एह् अज्ञान। असली घर जेह्ड़ा ओह् साढ़ा सचखंड ऐ भाई, जित्थूं जीव कदें वापस नहीं आंदा। नारायण, गोलोक धाम, बैकुंठ धाम। एह् घर गी अपना अपना आखना अज्ञान ऐ, न्हेरा ऐ। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, ओह् इस संसार दी हर इक वस्तु अपने हिरदे चों कड्ढी ओड़दे। इत्थै सिर्फ इ'यां टाइम पास करा दे होंदे। हिरदे बिच उ'नें भगवान गी बसाए दा। उ'नेंगी पता ऐ कि भगवान दे सिवा साढ़ा इस दुनिया च कोई नहीं ऐ। पर रौंह्दे हैन इत्थै, पर इत्थै इ'यां टाइम पास करा दे न। अज्ञानी बंदा सारा समां इत्थै देई ओड़दा, खाली हत्थ दुनिया च जंदा। पर जेह्ड़े महापुरुष होंदे, ओह् सारा समां अपना राम नाम दी कमाई करियै जंदे, अग्गें जाइयै ओह् कामयाब होई जंदे। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ। ओ राम वालड़ेआ। तुस सुन ते अपनी सनाओ, राम वालड़ेआ। तुस सुन ते अपनी सनाओ, बंसरी वालड़ेआ। किते साडी गली लड़ेआ। ओ मुरली वालड़िया। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। देना रोज भला मुरली वालड़िया। तूं ते देना रोज भला मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। हारां वालड़िया। हरि बोल, ताड़ी मारिए। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। अर्जन वांगूं कोल बिठा के। अर्जुन वांगूं कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। सानूं भी, इक सानूं भी गल नाल ला मुरली वालड़िया। किते सानूं भी गल नाल ला मुरली वालड़िया। ओए किते साडी गली वल आ। हारां वालड़िया। कुछ सुन ते अपनी सना। बंसरी वालड़िया। हरि बोल। रोज मैं कोठे काग उड़ावां। काग उड़ावां नाले हौसियां पावां। काग उड़ावां नाले हौसियां पावां। साडे भी, हरि बोल। इत्थे साडे भी घर फेरा पा, मुरली वालड़िया। किते साडे भी घर फेरा पा, मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, हारां वालड़िया। उस सुन ते अपनी सैना, बंसरी वालड़िया। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानूं भी, सानूं भी अपना बना, मुरली वालड़िया। किते सानूं भी अपना बना, मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, हारां वालड़िया। श्री राधे। हरि बोल। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। दुख देना, हरि बोल। दुख देना रोज भुला, वालड़िया। ओ दुख देना रोज भुला, मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ, हारां वालड़िया। उस सुन ते अपनी सैना, बंसरी वालड़िया। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो देवतें राक्षसें गी मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करियै ना अपना बनाई लेआ। मतलब हल करना हा, भगवान ने समझाए दा हा, इक राजनीति होंदी। राजनीति मतलब अपना मतलब हल करना। राजे बलि गी बी लालच आई गेआ कि समुंदर सोलिए ते बिच्चा बड़ा कुछ निकलना। ते देवतें गी भेजे दा हा भगवान ने। राक्षसें गी अभिमान हा जोरा दा, ते अभिमान जेह्ड़ा ओह् भगवान गी सैह्न नेईं होंदा। भगवान आखदे, पापी जिन्ना मर्जी बंदा होवे, मैं बख्शी ओड़ना, पर अभिमानी बंदे गी मैं कदें नहीं बख्शदा। पापी गी बख्शी ओड़ना, अभिमानी गी नहीं बख्शदा। अजामल बड़ा बड्डा पापी ही, लेकिन भगवान ने बख्शी ओड़ेआ, लेकिन रावण गी नहीं बख्शेआ, क्योंकि ओह् अभिमानी। देवते ते राक्षस मिलिए ते दोए समुंदर सोलन आए, पर सोचन लगे कि समुंदर सोलना ते है, पर मधानी कैह्दी बनाचै? कोई भी जिसले तुस कोई शुभ कर्म करन लगे, ओह्दे च विघ्न बड़े औने। कोई भी कम्म तुसें शुरू करना ना, ओह्दे च बाधा विघ्न बड़े औने। उ'नें विघ्नें बाधें दी परवाह नहीं करनी, अपना लक्ष्य दिक्खना कि साढ़ा लक्ष्य केह् ऐ, ओह् बंदा कामयाब होना। जिसलै राक्षस ते देवते समुंदरा दे कंढे आए सोलन, ते सोचा दे मधानी कैह्दी बनाचै? समुंदरा ही सोलना हा, हुन मधानी भी कोई बड्डी चाहिदी, समुंदर कोई निक्का थोड़ा। चिंता बनी गेई, केह् करचै? फिर भगवान गी याद कीता, भगवान, समुंदर सोलना, मधानी कैह्दी बनाचै? भगवान ने आखेआ, प्हाड़ जेह्ड़ा ना प्हाड़, एह् प्हाड़ समुंदरा च सुट्टो, एह्दी मधानी बनाओ। मंदराचल प्हाड़, बड़ा उच्चा प्हाड़ ऐ। आखन लगे, प्हाड़ा गी चुक्कग कौन ते समुंदरा च सुट्टग कौन? भगवान आखा दा, एह् कम्म थुआढ़ा में करी ओड़ना, में बी साथ दिन्ना। भगवान ने अपने सुदर्शन चक्र कन्नै ओह् प्हाड़ कट्टेआ ते समुंदरा दे विच सटाया। हून समुंदरा दी कोई थाह थोड़ी होंदी, ओह् प्हाड़ जेह्ड़ा डुब्बन लगी पेआ। समुंदरा दे विच प्हाड़ जिसलै डुब्बन लगा ना, ते हाहाकार मची गेई। देवते ते राक्षस आखा दे, "महाराज जी, प्हाड़ मधानी गै डुब्बी गेई ते सोलना कि'यां?" फिर भगवान गी याद कीता, "भगवान, थोड़ी जेही मदद होर करो, जेह्ड़ा कम्म ते साढ़े कोल होई जंदा ना, ते ओह्दे च आई जंदी सानू मैं, ते जिसलै नेईं होंदा ते फिर छोड़ी ओड़ना भगवान उप्पर, भगवान करे।" भगवान गी याद कीता, "प्रभु, मधानी डुब्बा दी ऐ, इसी कि'यां सोलना समुंदर?" भगवान ने आखेआ, "चिंता नहीं करो, इस मधानी गी में आपे उप्पर चुक्कना।" भगवान ने दिखदे दिखदे उसलै इक अवतार लेआ, केह्ड़ा? कच्छप अवतार। बोलो कच्छप भगवान की जय। भगवान बड़ा बड्डा कछुआ बनी, खजोपड़। कछुआ जानदे हो ना? जानदे होगे ते मजा आना कथा। कछुआ दिक्खे दा? खजोपड़। नेईं ते नैट मारियै ते बिच दिक्खी लैएओ। अजकल ते कोई चीज दिक्खने दी औखा है गै नेईं। पैह्ले पैह्ले तलाएं च होंदे हे कछुए। भगवान कछुआ बनी, बड़ा बड्डा भगवान खजोपड़ बनी। भगवान ने अवतार लिया, कछुए दा अवतार। 24 अवतारें च भगवान ने इक अवतार कच्छप दा लेआ। कैह्दे लेई लेआ? समुंदर गी सोलने लेई। भगवान कछुआ बनियै ते उस प्हाड़ा दे ख'ल्ल जाई बड़े। पिट्ठी उप्पर प्हाड़ चुक्केआ ते प्हाड़ा गी उप्परा ही चुक्कना शुरू करी ओड़ेआ भगवान। तुसें कछुए दी पिट्ठ दिक्खी होनी, ओह्दे उप्पर इ'यां लकीरां लकीरां होंदियां, दिक्खियां ना? ओह् जिसलै समुंदर सोलेआ हा राक्षसें दे देवतें, ओह् रगड़ां लग्गी दियां कछुए दी पिट्ठी पर। पिट्ठ बड़ी सख्त होंदी कछुए दी। भावें तुस बट्टा मारो ते भावें डांगा मारो, उस पिट्ठी कक्ख निं होंदा। इन्नी सख्त पिट्ठ ऐ। कछुआ सारे अंग जेह्ड़े न, जिसलै कुसै बंदे गी दिखदा ते बिच सपाली लैंदा। कछुए कोलों बी शिक्षा लैनी चाहिदी असें कि जि'यां कछुआ कुसै गी दिक्खियै अपने अंग सारे सपाली लैंदा, कट्ठे करी लैंदा, इ'यां मनुक्ख ने बी जिसलै भजन च बौह्ना होवे, सत्संग च बौह्ना होवे, सारियां इंद्रियां बाहर जेह्ड़ियां फैली दियां न, उ'नेंगी अंदर करी लैना चाहिदा, फिर सत्संग दा मजा। इंद्रियें गी बिल्कुल काबू करना, फिर कथा च बौह्ना, सत्संग च बौह्ना, भजन च बौह्ना, फिर भजन दे विच मन लगदा महाराज। फिर भजन च मन लगदा। भजन केह् ऐ? भजन केह् ऐ? भजन एह् ऐ, सब तों बड्डा भजन एह् ऐ कि अपने अंदर झांकी मारनी, अपने अंदर जाना कि मैं कौन आं। जिस दिन तुसेंगी अपने आप दा पता चलेआ, उस दिन तुसेंगी परमात्मा दा पता चली जाना। जिसी अपने आप दा पता नहीं, उसी परमात्मा दा पता। तुसें दिक्खना अंदर जाइयै, भजन इ'यै ऐ। भजन एह् निं ऐ कि तुस बेहियै माला जपा दे ओ ते पोतरी जा दी दुकाना पर ते बुड्ढा आखा दा, "बच्चू, मेरे लेई इक बंडल फड़ी आनेआं बीड़ियें आह्ला।" जपा दा माला, एह् भजन नेईं। भजन एह् ऐ कि अपने अंदर जाना, अपने अंदर दिक्खना कि यार, कौन आं मी, मी है कौन आं? मैं इक जोत आं जेह्ड़ी इस शरीर दे अंदर जगा दी ऐ। जिस दिन ओह् जोत इस शरीर विचों परमात्मा ने कड्ढी ओड़नी, उस दिन थुआड़ा शरीर एह् मिट्टी होई जाना। इन्ना चिर थुआड़े शरीर दा मुल्ल ऐ जिन्ना चिर थुआड़े अंदर जोत ऐ राम नाम दी। जिस दिन ओह् जोत खिच्ची लैनी परमात्मा ने, तुस डेड, मिट्टी। इक रात तुसें कुसै ने नहीं रक्खना, जिन्ने मर्जी सोहने होगे ओ ते जिन्ने मर्जी करोड़पति होगे ओ, इक रात नहीं कोई रखदा। आखदे, "फूको इसी फटोफट।" बस उस चीज गी अंदर जाइयै तुप्पना, इसी भजना। एह् भजन, एह् भजन ऐ कि अपने अंदर उठी आना कछुए आंग लेखा। फिर दिक्खना कि मैं कौन आं, मी शरीर नहीं ऐ, एह् शरीर ते मिगी इक गड्डी ऐ मिली दी, एह् शरीर ते मिगी रौह्ने लेई इक मकान ऐ मिले दा नमें दरवाजें आह्ला, पर मी इस शरीर कोलू अलग आं। जिस दिन मी इस शरीर कोलू अलग होई जाना, मेरे शरीर दा मुल्ल खत्म होई जाना। मी जिसले जन्म नहीं ही लेदा, मी उसले भी ऐ ही। जिसले तुसें जन्म नहीं ना लेदा, तुस उसले भी ऐ हे। उसले तुस निराकार हो। जिसले तुसें जन्म लिया, तुस साकार होई। भगवान ने आखे दा ना, आत्मा अविनाशी ऐ, अमर ऐ, सर्वव्यापी। इस शरीर दे जन्म लैने कोलू पैह्ले तुस है ही, उसलै तुस निराकार, निर्गुण। जिसलै तुसें शरीर लेआ, जन्म लेआ, ते तुस साकार होई गे। बस इसी पाना, इसी तुप्पना भजन। एह् भजन। जिन्न अपने आप गी पाया, उन्न परमात्मा गी पाया। जिन्न अपना आप नहीं पाया, उन्न परमात्मा गी कुत्थूं पाना? तू परमात्मा दी अंश ते है, ईश्वर अंश जीव अविनाशी। बस फिर तेरा कर्म शुरू होना। उस दिना कोलू तेरा कर्म शुरू होना जिस दिन तू अपने आप गी पाई लेआ। उस दिना कोलू तेरा कर्म ठीक होना। बस इ'यै भजन। कि मैं इक जोत आं, अमर जोत आं, अविनाशी जोत आं। शरीर मरना मेरा, मैं नहीं मरना। जे मिगी ज्ञान होग ते मी अपने परम पिता परमात्मा च मिली जाना, जे मिगी ज्ञान नहीं होग ते मी कोई होर शरीर लेई लैना, पर मरना मी तां बी है नहीं। जिसलै बाली गी राम ने मारी ओड़ेआ ना, ते बाली दी पत्नी रोंदी रोंदी आई, अपने मरे दे पति दा शरीर गोदी च लेइयै ते रोआ दी, राम कोल खड़ोइयै दिक्खा दी। बड़ी रोई, पुच्छन लगी, "प्रभु, तुसें मेरा पति मारी ओड़ेआ।" तो भगवान आखा दे, "तारा, तू रोआ दी कुसी? कुसी रोआ दी?" आखन लगी, "अपने पति गी।" उन्न आखेआ, "जे ते तू पति दे शरीर गी रोआ दी ऐ ते तेरी गोदी च पेदा। जे तू अपने पति दे शरीर गी रोआ दी ऐ ते तेरी गोदी च ऐ, ते जे तू पति दी आत्मा गी रोआ दी ऐ ते ओह् ते मरदी नहीं ऐ, फिर तू रोआ दी कुसी?" अज्ज इ'यै नहीं पता मनुक्ख गी कि मैं कुसी रोआ दा। न्हेरे च गै चलोबियां मारी जा दा। कुसी रोआ दे अस? रोना कुसी ऐ? रोना इस चीज गी ऐ कि मेरा मनुक्ख जन्म किन्ना समां बर्बाद निकली ऐ, इसी रोना। किन्ना समां मेरा बर्बाद चली गेआ, मी अजे धोड़ी कुछ पाया ही नहीं ऐ। ते जे तुसें रब नहीं पाया ते तुसें कुछ भी नहीं पाया। केईं लोकें गी पुच्छो, जद साढ़े वेद शास्त्र ग्रंथ पुराण आखा दे न कि रब पाने दी बारी ऐ, ते केइयें गी पुच्छो, आखदे, "महाराज, केईं जन्म लग्गी जंदे रब पांदे।" ओह् मड़ा, केईं जन्म ते अग्गें तेरे खत्म होई गे ना, इ'यै जन्म ऐ तुगी पाने वास्ते। लक्खां जन्म ते तेरे अग्गें बर्बाद होई गे। केईं जन्म ते अग्गें गै तू तारी आया, इ'यै जन्म ही जेह्ड़ा पाने दी बारी ऐ। पा, अपने अंदर जाइयै दिक्ख तू कौन आ। तुगी अंदर जोत जगदी लभग। बस जिसलै तू उस जोत गी दिखगा ना, तू अपने अंदर गै मस्त होई जागा। तेरा भजन फिर शुरू होना ऐ। फिर उठदे, बौंह्दे, सौंदे, चलदे तेरा भजन होंदा रौह्ग। जिन्ना चिर तू अपने आप गी नहीं पाया, तेरा भजन टुटदा रौह्ना, माला टुटदी रौह्नी, ख्याल तेरा अंदर बाहर जंदा रौह्ना। पर जिसलै तू पाई लेआ, तेरा चलदे फिरदे भी भजन होना। नानक ने खेती करियै भजन कीता, कबीर ने कपड़ा बुनियै भजन कीता, रविदास ने नुक्कां गंढियै भजन कीता, धन्ने जट्ट ने खेती करियै भजन कीता। जेह्ड़े महापुरुष लोक न, ओह् कोई कर्म थोड़े छोड़ी ओड़दे न, ओह् नहीं छोड़दे कर्म, सिर्फ ओह् जुक्ति गी सिक्खी लैंदे न भजन दी। तां मैं सना दा कि एह् शरीर सिर्फ तुसें रौह्ने लेई इक साधन मिले दा परमात्मा कन्नै मिलने दा। जि'यां तुसें इत्थूं सांझी मोड़ जाना ऐ ते तुसें गी मेटाडोर इक साधन ऐ मंजल धोड़ी पुज्जने दी। इ'यां शरीर सानू मिले दा मंजल धोड़ी पुज्जने वास्तै। एह् शरीर गी इक दिन असें छोड़ी ओड़ना, पर इस शरीर दे राहें असें मंजल प्राप्त करनी ऐ। ओह् इ'यै शरीर ऐ मनुक्ख लास्ट, जेह्दे बिच असें अपने मंजल गी पाना ऐ। ओह् मंजल केह् ऐ? ईश्वर दी प्राप्ति। तां आखदे ना, जिन्हां लेई तूं पाप कमाउणा, ते ओह् कित्थे गे न तेरे घर दे? पैर पसार के पिआ बिच बेह्ड़े, ते ओह् कड्ढो कड्ढी न करदे। जिसलै मरे दा होंदा ते इ'यां लम्मे पाए दा होंदा ना तुसें बेह्ड़े, ते सुनेआ हा उसलै केह् आखा दे होंदे सारे, "कड्ढो, कड्ढो, कड्ढो इसी।" जिस घरा लेई तू इन्ने स्यापे कीते, जिस घरा लेई तू सारा समां बर्बाद कीता, जिस परिवार लेई, रिश्तेदारें लेई तू सत्संग नहीं सुनेआ, तुगी टैम नहीं लग्गा, उसलै सुनेआ, जिसलै तुगी बेह्ड़े लम्मे पाना ते उसलै हर इक दी आवाज होनी ऐ, "कड्ढो, कड्ढो, दिन डुब्बा दा, टैम उप्पर होआ दा।" पैर पसार के पिआ बिच बेह्ड़े, ओह् कड्ढो कड्ढी न करदे। जिस तूंबे नाल देवें गुड़ती, ते उसे दे नाल पानी। जेह्ड़े आए न बंदेआ मेलो तेरे, अज्ज ओह् आए न मकान। जेह्ड़े तेरे बराती आए हे, अज्ज तेरे मरने उप्पर आए न। जेह्ड़े तेरी बराती जा दे हे, अज्ज उ'ऐ तेरे अंत समें उप्पर आए। ओह् ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ हो, ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखिर मिट जाना, हर शै ने आखिर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ हो। जय हो। हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। तूं मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों भी करेआ कर, कद दिल अंदरों भी करेआ कर। तूं मूंह च रब रब करना, कद धुर अंदरों भी करेआ कर, कद धुर अंदरों भी करेआ कर। जो बाणी दे विच लिखिया है, तूं अमल ओह्दे ते करेआ कर, तूं अमल ओह्दे ते करेआ कर। तैनूं डीकदियां कबरां बंदेआ, तैनूं डीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ हो। जय हो, जय हो, हरि बोल। मिट्टी हेठा तू होना, कल मिट्टी हेठा तू होना। बड़ा सुंदर आखे दा। अज्ज मिट्टी दे उप्पर तू चला ना, इक दिन मिट्टी ने तुगी अपने च मलाई लैना। अज्ज मिट्टी तेरे पैरें ख'ल्ल ऐ, इक दिन मिट्टी तेरे उप्पर होनी, तेरे उप्पर इन्ना इन्ना घाऽ जम्मी जाना। अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठा तू होना, कल मिट्टी हेठा तू होना। जद पता सबने टुर जाना, फिर कैदे लेई रोना धोना, फिर कैदे लेई रोना धोना, फिर कैदे लेई रोना धोना। भुल्ल तिन हत्थ तेरी थां बंदेआ, भुल्ल तिन हत्थ तेरी थां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे। जय हो। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे, ओह् शामां नूं मुरझा जांदे। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे, ओह् शामां नूं मुरझा जांदे। जेह्ड़े झूठे वादे करदे न, ओह् पल विच मार मुका जाने, ओह् पल विच होश मुका जांदे। ओह् मैनू मार मुका बंदेआ, हो, तू मैनू मार मुका बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हो। श्री राधे हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। श्री राधे राधे। जय हो। समां सिर जे मंजल पाउणी आ ते लग जा गुरां दी तू सरनी। ओ लग जा गुरां दी तू सरनी। तेरे रोग शोक सब मिटणगे, मिट जाएगी करनी भरनी, मिट जाएगी करनी भरनी। तैनूं डीकदियां कबरां बंदेआ, हो, तैनूं डीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखिर मिट जाना, शै ने आखिर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो भगवान ने अवतार लिया, कच्छप अवतार। कछुआ बनियै भगवान उस प्हाड़ा गी समुंदरा च उप्पर चुक्का दे, हेठ भगवान ते प्हाड़ उप्पर चुक्केआ। देवतें गी ते राक्षसें गी भगवान आखा दे, "हून सोलो इस समुंदरा गी।" मधानी ते लब्भी गेई, पर हून रस्सी बी चाहिदी, रस्सी बी चाहिदी सोलने लेई। आखन लगे, "भगवान, हून रस्सी कुत्थूं लैचै? समुंदर सोलना, प्हाड़ा दे दुआले रस्सी पूरी होंदी।" भगवान ने आखेआ, "बसुकी नाग दी रस्सी बनाई लैओ।" इक बड़ा बड्डा सप्प लेआ ते उसी प्हाड़ा दे दुआले लपेटेआ। पर भगवान ने देवतें दी मदद करनी ही। भगवान आखा दे, "कुतै मूंह आह्ले पासै निं लग्गी पवै।" जिसी भगवान ने बचाना ना, उसी ओह् अकल बी देई ओड़दा महाराज, जिसी जिताना। भगवान आखा दे, "सप्पा दे मूंह आह्ले पासै निं लग्गेओ देवताओ, क्योंकि जिसलै रगड़ लग्गनी ते सप्पा दे मूंहा चों जैह्र निकलना, अग्ग निकलनी, उस जैह्रा कन्नै थुआड़ी शक्ति निं कुतै खत्म होई जाए। पूसल आह्ले पासै लग्गेओ।" दुआले रस्सी लपेटी, सप्प लपेटेआ। देवते चलाक हन ते जेह्ड़ा राजा बलि राक्षस, ओह् थोड़े भोले भाले हन। देवतें आखेआ, "भाई, गल्लबात एह् ऐ, अस देवते आं, असें भाई अगले पासै लग्गना, मूंह आह्ले पासै।" ते राक्षस हन थोड़े मुट्टी बुद्धि दे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम नारायण। जेह्ड़े राक्षस हन, ओह् मुट्टी बुद्धि दे। आखन लगे, "अस कोई थुआड़े कोल घट्ट आं गे?" राक्षस आखन लगे, "अस कोई घट्ट आं थुआड़े कोल? असें निं पूछली अ'ल्ल लग्गना, असें मूंह आह्ले पासै लग्गना।" ते भगवान इ'यै कुछ चांह्दे हे। ते राक्षस मूंह आह्ले पासै लग्गन ते देवते पूछली आह्ले पासै। राक्षस लग्गी गे मूंह आह्ले पासै, देवते लग्गी गे पूछली आह्ले पासै। लगे समुंदरा गी सोलन। समुंदर सोलना हा, जि'यां देहियां गी सोलने आं ते बिच्चा मक्खन निकलदा, इ'यां समुंदर सोलन लगे जिसलै राक्षस ते देवता। सारे ऋषि मुनि, साधु संत सब दिक्खन आई गे भई भला केह् केह् निकलदा समुंदरा च। जिसलै पैह्ले गै समुंदर सोलेआ ते ओह्दे बिच्चों जैह्र निकलेआ, जैह्र निकलेआ। हून जैह्र कौन पिए? उस जैह्रा कन्नै पूरा संसार खत्म होना, प्रलय होना। उस जैह्रा कन्नै दुनिया मरन लगी, हाहाकार मची गेई, भला स्यापा बनेआ। चंगा समुंदर सोलेआ, ऐ फायदा चाहिदा हा, पर होआ दा नुकसान। जिसलै हाहाकार मची, ना देवते जैह्र पिया दे, ना राक्षस जैह्र पिया दे, जैह्र कु'न पिए? आखदे उस मौके जैह्र कुसी पलैचे? ओह् समुंदरा दे कंढे बेचारा शिवजी भोला बाबा बैठे दा हा, ओह् बी कुतै दिक्खन आए दा हा भला केह् केह् निकलदा। सिद्धा सादा भोला भाला। जि'यां समुंदर सोलेआ, बिच्चा जैह्र महामारी निकली। जि'यां पिच्छे जी कोरोना है ना, इ'यां ओह् कोरोना निकलेआ बिच्चा। उस कोरोने कन्नै लगी दुनिया मरन, हाहाकार मची गेई। जि'यां पिच्छे आ हाहाकार मची, बमारी निकली बिच्चा, हाहाकार जिसलै मची, कु'न बचाए? उसलै संत बचांदे महाराज। कु'न जैह्र पीए? भगवान ने आखेआ, "सामने भोले बाबा समाधि लाइयै बैठे दा, इसी जैह्र पलाओ।" शंकर भगवान कोल आए, "महाराज जी, दुनिया बचाओ, दुनिया बचाओ।" इ'यै लेइयां महामारियां बड़ियां होनियां, कोई इक थोड़े औनी कलयुग च, बार बार औनी। हाहाकार मचनी ऐ। एह् लिखी ओड़े दा, पैह्ले लिखे दा पुराण च। शंकर भगवान गी आखन लगे, "महाराज, तुस जैह्र पी ओड़ो ते संसार बची जाग।" ओह् जैह्र जेह्ड़ा शिव जी गी देई ओड़ेआ बेचारे भोले बाबा ने। शिव जी ने जैह्र जिसलै पीन लगे ते सोचन लगे, "हिरदे बिच मेरे राम ऐ, जे मैं जैह्र अंदर लेता, जैह्र हुंदी अग्ग, मेरे राम गी सेक लग्गना, मेरे प्रभु ने हिरदे च।" मतलब अंदर कोई गंदी गल्ल नहीं लेनी जेह्दे कन्नै साढ़े हिरदे च बैठे दे राम गी नुकसान होवे। अंदर सैल सैल गल्लां लेनियां, गंदियां गल्लां अंदर लेने कन्नै अंदर गंदा होंदा, अंदर गंदा होंदा ते राम नट्ठी जंदा। स्हेई मंदर ते थुआड़ा शरीर ऐ, इस मंदर दे अंदर गंद नहीं पाना, मंदर गी साफ सुथरा रखना, फिर भगवान अंदर औंदे न। जे अंदर गंद होवे ते भगवान नहीं औंदे। शिव जी ने सोचेआ कि मैं अंदर गंद ते लेना गै नहीं, जे मैं अंदर लेना जैह्र ते मेरे राम मेरे हिरदे च बैठे दे, उ'नेंगी सेक लग्गना। शिव जी ने ओह् जैह्र गले च रक्खेआ, अपने कंठ च रक्खेआ, गले च रक्खेआ, अंदर नहीं लेता। ओह् जि'यां कंठ च जैह्र रक्खेआ ते शिव जी दा जेह्ड़ा कंठ, गला, ओह् नीला होई गेआ जैह्रा कन्नै। ते शिव जी दा नां पेई गेआ। बोलो नीलकंठ भगवान की जय। उसलै शिव जी दा नां पेआ नीलकंठ भगवान। महाराज जी, उस्सा समें शिव जी उस जैह्र गी पचाने लेई कुत्थै आई गे? हरिद्वार, गंगा दे किनारे नीलकंठ महादेव दा मंदर ऐ। ऋषिकेश कोल उप्परे रस्ता जंदा, हरिद्वार दा बी जंदा। उत्थै गंगा दे किनारे शिव जी बेहोश पेदे रेह्। कैली? जैह्र अग्ग होंदी ते गंगा दियां फुंकारां ठंडियां ठंडियां औनियां, जेह्दे कन्नै ओह् जैह्र शांत होया। गंगा मैया ने शिव जी दा जैह्र शांत कीता। तां शंकर भगवान उप्पर लोक ठंडा ठंडा जल चाढ़दे, गंगा जल चढ़ांदे। शिव जी इत्थै आई गे, उसलै शिव जी दा नां नीलकंठ। दुनिया बची, संसार बचेआ। संसार गी कु'न बचाया? शंकर भगवान। ओह्दे बाद च भगवान ने आखेआ, "हुन मुड़ियै सोलो समुंदरा गी।" जिसलै मुड़ियै राक्षस ते देवता समुंदर सोलन लगे, हेठा भगवान ने प्हाड़ चुक्के दा हा, बड़ा बड्डा कछुआ बने दे हे भगवान। समुंदरा दे बिच्चों इक बड़ी शैल गौ माता निकली, कामधेनु गौ। बोलो गौ माता की। बड़ी शैल गौ, बछड़े समेत बड़ी सुंदर दर्शनी गौ निकली। देवते आखा दे असें लैनी ते राक्षस आखा दे असें लैनी। उस गवा पर गै लड़ी पे। भगवान ने आखेआ, कुतै इत्थै गै कम्म बंद नहीं होई जाए, अजें ते बड़ा कुछ निकलना। इंदियां पैह्ले गै नजरां फटी गेइयां। निकलदा बड़ा कुछ ऐ जे बंदा सबरा कन्नै खाए। केइयें लोकें कोल अजें चार पैसे औंदे ते लोकें दियां नजरां फट्टी जंदियां। अजें ते भगवान ने बड़ा कुछ देना हा, पर पैह्ले गै नजरां फट्टी गेइयां। दिंदा ते ओह् बड़ा कुछ हा, पर जे साढ़ियां नजरां निं फट्टन। जिसलै साढ़ियां नजरां फट्टी जंदियां ते भगवान आखदा, "एह् हैनी सांभने जोगे, इ'नेंगी देना गै नेईं ज्यादा।" ओह्दे घर देने दी कमी निं ऐ, सिर्फ सानूं सांभने दी जाच ऐ। बड़ा कुछ देने गी त्यार ऐ ओह्, पर साढ़ी बी सोच निं ऐ उसी रक्खने दी। जिसलै गौ माता निकली ते देवते आखा दे असें लैनी, राक्षस आखा दे असें लैनी, दोए लड़ी पे। जिसलै दोए लड़ी पे, भगवान फटोफट आइयै सोचन लगे, इत्थै गै कम्म बंद निं होई जाए। भगवान ने आखेआ, "भाई गल्ल सुनो मेरी, देवता ते राक्षसो, एह् थुआड़ी पैह्ली तनखाह् ऐ, एह् थुआड़ी मेहनत दी पैह्ली तनखाह् ऐ।" ते पैह्ली तनखाह् लोक कुत्थै चढ़ांदे? गुरुएं अग्गें, संतें अग्गें चढ़ांदे न। कोई कुल देवता दे चढ़ा दा, कोई संतें अग्गें चढ़ा दा पैह्ली तनखाह्। भगवान ने आखेआ, "थुआड़ी पैह्ली मेहनत ऐ, मेहनत दी कमाई ऐ गौ माता।" एह् सामने जेह्ड़े ऋषि जप करा दे ना, उत्थै सत्त ऋषि बेहियै राम राम जपा दे हे। भगवान ने आखेआ, "गौ माता संतें गी देई ओड़ो।" क्यों? कि संतें लोकें यज्ञ करने होंदे न, ते यज्ञ जेह्ड़े ओह् गौ माता दे बगैर नहीं होंदे। यज्ञ जेह्ड़े गौ माता दे बगैर नहीं होंदे। यज्ञें च दुद्ध चाहिदा होंदा, गवा दा घ्यो चाहिदा होंदा, फिर देहीं चाहिदा होंदा, गवा दा गूत्तर, गोहा, इ'यै ते पंज गब्बे न। इ'नेंगी ते पंज गब्बे आखदे। ते गौ माता बगैरा जग नहीं होंदे। इस करियै ब्राह्मण बैठे दे न, ऋषि मुनि बैठे दे न, इ'नें यज्ञ करने, गौ माता इ'नें ऋषियें गी देनी। ओह् सामने जप करा दे। भगवान ने ओह् गौ माता जेह्ड़ी ओह् संतें गी दुआई, ऋषियें गी दुआई। ते तुस जाओ, जग करो, पूजा पाठ करो, गवा दी सालीग्राम गी स्नान कराओ, हवन करो, पूजा पाठ करो। एह् ब्राह्मणें दा कम्म ऐ। ते गौ बगैरा नहीं, गौ बगैरा पूजा नहीं। क्योंकि जे तुसें सालीग्राम गी स्नान कराना ते दुद्ध चाहिदा गवा दा, घ्यो चाहिदा, देहीं चाहिदा, ते ओह् गवा दे गै होंदे। फिर हवन करना ते उत्थै बी घ्यो चाहिदा। इस करियै ब्राह्मणें गी गौ देई ओड़ी, संतें गी गौ देई ओड़ी, जेह्ड़ी समुंदर चों निकली, कामधेनु गौ। हून मुड़ियै मेहनत करो। पूजा पाठ करने कन्नै शांति मिलदी महाराज, बड़ा मजा आंदा। एह् जेह्ड़ा नित निजम अपना कोई ना कोई बनाओ। नित निजम बंदे गी पाप कोलू बचांदा। नित निजम करने आह्ला बंदा पाप कोलू बची रौंह्दा। जिदा कोई नित निजम नहीं, ओह् बंदा पाप मार्ग पर चलना शुरू करी ओड़दा। जिसलै सवेरे उट्ठियै थुआड़ा कोई नित निजम होग, घड़ी कोई भगवान दे नां च लागे ओ, ते नेईं होग ते सवेरे उट्ठियै गै तुसें चरना शुरू करी ओड़ना। नित निजम जेह्ड़ा ओह् पाप कोलू बचांदा बंदा। नित निजम अपना जरूर कोई ना कोई बनाओ। बाकी पूजा जेह्ड़ी ना, पूजा बंदे गी शांति दिंदी, मजा दिंदी, सुख दिंदी। जिस पूजा दे विच तुसें गी मजा आवा दा ऐ, ओह् पूजा ठीक होआ दी। जिस पूजा विच तुसें गी मजा नेईं आवा दा, ओह् पूजा गलत होआ दी। जे कथा विच थुआड़ा मन नेईं लग्गा दा, ते समझ लैओ कि मन पापी ऐ। पाप मन कथा च नेईं लग्गन देआ। ते जे कथा विच मन लग्गा दा, ते मन थुआड़ा निर्मल होआ दा, साफ होआ दा, शुद्ध होआ दा। शुद्ध मन जेह्ड़ा, ओह् कथा विच लगदा। एह् चैक करी लैना। पापी बंदे दा मन कथा च नहीं लगदा, सत्संग च नहीं लगदा, पूजा पाठ च नहीं लगदा। राजा अम्बरीश चक्रवर्ती सम्राट राजा, पूरी पृथ्वी दा राजा। ते राजा अम्बरीश ते ओह्दी रानी विष्णु भगवान दा मंदर बनाए दा हा। मंदरा बिच आपूं दोए झाड़ू मारदे हे ते पोचा मारदे हे। क्या राजा पुजारी नहीं ही रक्खी सकदा? जेह्ड़ा सम्राट चक्रवर्ती राजा, ओह् पुजारी नहीं ही रक्खी सकदा? क्या झाड़ू मारने आह्ले नहीं ही रक्खी सकदा? नेईं, सेवा आपूं करो। जेह्ड़ी आपूं सेवा करनी ऐ, ओह्दा नजारा बक्खरा। महाराज जी, अस केह् करने आं, सेवा करवाने आह्ले बनी जन्ने आं, सेवा करदे हैन्नी। सेवा दे बिच मजा महाराज जी, सेवा च मजा। मैं दिक्खो, सवेरे पूजा करना, आपूं करना, हालांकि मैं पुजारी बी रक्खे दे न, गवें दी सेवा करने आह्ले बी में रक्खे दे न, पर आपूं गौ सेवा करना, आपूं पूजा करना, आपूं गवें दे अंदर ब्हारी मारना, आपूं गवें दा गोहा सुट्टना, घर होआं ते आपूं पूजा करां। हालांकि पुजारी बी है, पर मिगी इन्ने धोड़ी तसल्ली नहीं होंदी जिन्ने धोड़ी आपूं नहीं करां। और जिसले मैं पूजा करना, 4-4, 5-5 घंटे बैठे दे मस्ती दे विच पूजा करदा रौह्ना। जिस दिन मेरा सत्संग कोई नहीं होंदा, फिर तरकालां पेई जान पूजा करे। सारे आखदे, "केह्ड़ी पूजा करना तू?" मजा आंदा भाई, स्वाद आंदा, मन गै नहीं करदा उट्ठने गी। ना कोई भुक्ख रौंह्दी, ना कोई त्रेह् रौंह्दी। तुस प्रैक्टिकल दिक्खा दे ओ, मैं जिन्ना कर्म करना, प्रैक्टिकल करना। मैं जो सनाना, पैह्ले ओह् आपूं करना ते फिर लोकें गी सनाना। मेरा असूल ऐ, सनाना इन्ना जिन्ना पैह्ले आपूं करना ऐ। जे मैं आपूं कुछ नहीं करदा ते मैं दूए गी सनांदा बी है नहीं। पैह्ले उसी आपूं करङ, ओह्दा स्वाद चक्खङ, ओह्दा स्वाद चक्खियै फिर बाकी आह्लें गी सनाना भई एह्दे बिच स्वाद ही भाई, करो। ते मेरी पूजा गी दिक्खने लेई लोक गड्डियां लेइयै औंदे न, सिर्फ पूजा दिक्खन। जिसलै मैं पूजा करना ना अपने डेरे, लोक गड्डियां लेई लेई औंदे न शास्त्री दी पूजा दिक्खने वास्तै। पूजा दे विच नंद ऐ, मजा ऐ। पूजा कोई फार्मेलिटी थोड़ी ऐ, आया, धूफ फड़ेआ, मारेआ पुट्ठे सिद्धे हत्थ ते निकल गए। हैं? पूजा च तुस बेही जागे ओ, तुसें चेता भुल्ली जाग कि कुत्थें अस बैठे। ओह् पूजा होंदी महाराज। तुस दिक्खी सकदे ओ, मिगी रोज दिक्खी सकदे ओ, डेली दिक्खी सकदे ओ। क्योंकि इक अपनी आत्मा गी सुख देना ऐ, अपने मन गी सुख देना ऐ। तुलसीदास ने राम कथा दुनिया गी थोड़ी सनाई, तुलसीदास ने राम कथा अपने आप गी सनाई। पैह्ले अपने आप गी स्वाद देओ, ते जिसलै अपने आप गी स्वाद आग, थुआड़े अल दिक्खियै लोकें गी बी स्वाद आना शुरू होई जाना। जे तुसें अपने आप गी स्वाद नहीं आवा दा, तुसें दूए गी स्वाद केह् देना? ते मेरा निजम ऐ, पूजा करनी मजे कन्नै, शांति कन्नै, 3-4 घैंटे लाने तसल्ली कन्नै। रोज हवन करना, डेली हवन करना, डेली। क्योंकि मैं पढ़ेआ हा कि ब्राह्मण दे घर अग्नि बुझनी नहीं चाहिदी। तुस सुनदे नहीं है कि कृष्ण दा अवतार होया ते ब्राह्मणें दी अग्नि अपने आप जली पेई? सुनदे नहीं कृष्ण लीला कि ब्राह्मणें दी अग्नि अपने आप जली पेई? ब्राह्मण दे घर तिन्न चीजां चाहिदियां, जगशाला, पाकशाला, गौशाला। त्रै चीजां एह् ऋषियें दा, ब्राह्मणें दा कर्म। और एह् त्रै चीजां तुस मेरे कोल आनियै दिक्खी सकदे ओ, मौजूद न, मौजूद न तिन्ने चीजां। जगशाला डेली हवन होआ दा, अग्नि बुज्झी नहीं सकदी। पाकशाला जरूर कोई चार बंदे ब्यासन खा दे न, ते गौशाला, गौ दी बी सेवा ऐ, मती निं, जिन्नी हारी अपनी औकात ऐ। इक शौक ऐ मेरा। ते आपूं बंदा करे ते फिर दूए गी बंदा आखी सकदा भी तुस करो ते मजा लैओ। ते आपूं गै निं कीते दा, दूए गी सनांदे रौह्गे ते ओह्दा फायदा है कोई? ओह्दा कोई फायदा नेईं। मेरे कोलों ज्यादा जल्दी कोई शटाला निं बड्ढी सकदा। सच्च में आखा ना। तो आखने दा भाव एह् ऐ, बेल्ले भगवान आखदा कर्म करो। आलसी बंदा, प्रमादी बंदा मिगी नेईं पाई सकदा, भगवान आखा दा। तो मी सना दा हा, गौ ब्राह्मणें गी दित्ती भगवान ने। जेह्ड़ी समुंदर च गौ निकली, ओह् ब्राह्मणें गी दित्ती, क्योंकि ब्राह्मण यज्ञ करन, ब्राह्मण हवन करन, ब्राह्मण सालीग्राम दा पूजन करन। ते दिक्खी लैओ मेरे कन्नै तुस, सालीग्राम कन्नै होंदे न, जित्थै जान सालीग्राम कन्नै चले। और सालीग्राम दी पूजा साढ़े सनातन धर्म च सब तों श्रेष्ठ पूजा। कुतै मेरे सालीग्राम दे दर्शन करो, कृष्ण दे दर्शन ना, गंडकी नदी दे सालीग्राम। एह् मूर्ति पूजा ते कलयुग च चली ऐ, 40-50 साल पैह्ले चली ऐ, पैह्ले मूर्ति पूजा नेईं ऐ। पैह्ले जेह्ड़ी पूजा होंदी ही, ओह् सालीग्राम दी पूजा होंदी ही। आखदे जिस मंदर विच सालीग्राम नेईं होन, ओह् मंदर अधूरा होंदा। और सालीग्राम गी रोज स्नान करवाने पौंदा, सालीग्राम गी भोग लाने पौंदा। और सालीग्राम दी पूजा साढ़े सनातन च सब तों श्रेष्ठ पूजा। साक्षात नारायण दा अवतार ऐ सालीग्राम। जि'यां 24 अवतार न, इ'यां इक अवतार भगवान ने सालीग्राम दा लेआ। ते सालीग्राम ब्राह्मणें दे कन्नै चलदे न महाराज। जित्थै में जाना, सालीग्राम कन्नै, मंदर मेरा कन्नै ऐ, अग्नि मेरे कन्नै ऐ। जित्थै रात आनी, उत्थै हवन बी होना और पूजा बी होनी। तसल्ली, मजा, शांति, सुख मिलदा। फिर जीने दा ढंग आंदा महाराज। और इक चीज होर ऐ, साढ़े पुराणें च लिखे दा ऐ कि राती दा वस्त्र पाइयै, राती दा वस्त्र पाइयै मंदर कदें निं जाओ। जेह्ड़ा राती तुस वस्त्र पाइयै सुत्ते दे ओ, कफन कोलू भैड़ा होंदा। राती दा वस्त्र पाए दे अगर तुस मंदर पूजा करा दे ओ, थुआड़ी पूजा निष्फल जा दी। राती दा वस्त्र पाए दे तुस हवन करा दे ओ, थुआड़ा हवन निष्फल जा दा। अगर बगैर सोच दे, बगैर पवित्रता दे तुस हवन करा दे ओ, थुआड़ा हवन देवतें गी निं पुज्जा दा, राक्षस रस्ते च खाई ओड़ा दे। एह् चेता रक्खा करो, पवित्रता जरूरी ऐ। अगर पवित्र अवस्था दे विच तुस श्राद्ध नेईं करा दे, थुआड़ा श्राद्ध पितरें कोल नेईं पुज्जा दा, रस्ते च राक्षस खाई ओड़ा दे। एह् चेता रक्खा करो, श्राद्ध करदे ओ बिल्कुल पवित्र होइयै, हवन करदे ओ बिल्कुल पवित्र होइयै। एह् निं जेह्ड़े कपड़े पाइयै राती बिलदे रेह् बड्डे उप्पर, उ'ऐ कपड़े पाइयै मंदर जल चाढ़न चली गे, ओह् पूजा थुआड़ी व्यर्थ गेई ऐ, कोई फायदा निं उस पूजा दा, कोई लाभ निं उस पूजा दा। अगर तुस उस वस्त्र कन्नै हवन करा दे, थुआड़ा हवन नेईं देवते लै दे। थोड़ा जेहा सोच च रवो, पवित्रता च रवो, तुसें तुरंत फल मिलग। बाथरूम जंदे ओ, एह् निं कि बाथरूम गे ओ, बगैर हत्थ धोते, बगैर पैर धोते गै तुस आई जागे ओ, थुआड़ा सब कुछ निष्फल होई जाना। एह् अपराध न। भगवान दी भक्ति च अपराध न, 16 अपराध, 32 अपराध। दिक्खो, जिस भांडे विच सराख न, जिन्नी मर्जी बरखा होग, ओह् भांडा खाली दी खाली रौह्ना। तुस जिन्ना मर्जी दान करो, जिन्ना मर्जी स्नान करो, जिन्नी मर्जी पूजा करो, जिन्नी मर्जी भक्ति करो, अगर थुआड़े कोल सोच नेईं, पवित्रता नेईं, ते थुआड़ी भक्ति इ'यां गै खाली जा दी ऐ, जि'यां भांडे च सराख ऐ ते जिन्नी मर्जी बरखा पवा दी, भांडा खाली। अज्ज इ'यां लोकें गी फायदा नेईं होआ दा। एह् पुराने दियां गल्लां न। थोड़ी पवित्रता सोच दे विच रौह्ना, फिर फल मिलदे महाराज। पूजा आह्ले वस्त्र थुआड़े बक्खरे होन, पवित्र, साफ सुथरे, तां जाइयै पूजा दा फल मिलदा ऐ। बगैर बुरश कीते दे तुस पूजा करा दे ओ, थुआड़ी पूजा व्यर्थ ऐ। तां गै ते लोकें गी फायदे नहीं मिला दे, तां ते लाभ नहीं मिला दे, करा दे बड़ा कुछ आं, फिर खाली दी खाली। क्योंकि देवतें गी सोच चाहिदी, पवित्रता चाहिदी। देवतें दी पूजा करने लेई देवते बनियै जाने पौंदा। यज्ञ होंदे न, यज्ञ दे विच ब्राह्मण केह् करदे? ब्राह्मण यज्ञ जिसलै शुरू होंदा ऐ, एह् जि'यां थुआढ़े यज्ञ शुरू होआ ते ओह्दे कोलू पैह्ले किन्ने कर्म ब्राह्मण करांदे? पाप घट दान करांदे, पाप थुआढ़े पैह्ले ओह् बख्शांदे, फिर 10 महादान करवांदे, फिर प्रायश्चित होम करवांदे, फिर नंदी श्राद्ध करवांदे, फिर 10 प्रकार दे स्नान करवांदे, दुद्ध दा स्नान, घ्यो दा स्नान, गौ मूत्र दा स्नान, गौ गोहे दा स्नान। ओह् की करांदे? कि तुस पूजा करने दे योग्य बनो। फिर फायदे होंदे। दोबारा जिसलै समुंदर मंथन होन लगा, गौ ते देई ओड़ी ब्राह्मणें गी, भगवान ने आखेआ, "मुड़ियै सोलो।" जिसलै मुड़ियै समुंदर गी सोलना शुरू कीता, ओह्दे बिच्चों बड़ा सोह्ना इक हाथी निकलेआ, जेह्दा नांऽ इरावत हाथी। भगवान ने आखेआ, "एह् हाथी इंद्र गी देई दे, बंडी बंडियै लैओ।" जिसलै दोबारा समुंदर सोलना शुरू कीता, ओह्दे बिच्चों इक घोड़ा निकलेआ, उच्च श्रवा नांऽ दा घोड़ा। भगवान ने आखेआ, "घोड़ा राजे बलि गी देई दे।" 14 रत्न निकले। दोबारा जिसलै समुंदर सोलना शुरू कीता, ओह्दे बिच्चों कुलक्ष्मी निकली, दलिद्दरता दा। लक्ष्मी दी बड्डी भैन गरीबी निकली, दलिद्दरता। उसी कोई स्वीकार नहीं करना, ना देवते स्वीकार करन, ना राक्षस स्वीकार करन। गरीबी गी कौन लैग महाराज जी? दलिद्दरता गी कोई लैग? तुसें गी कोई आखे भई गरीबी गी लेई जाओ अपने घर, कोई लेग? कोई नहीं लेग। उस गरीबी गी कोई स्वीकार नहीं करना। ओह् बेचारी कंढे बेहियै रोन लगी पेई ते मिगी कोई स्वीकार गै नहीं करदा। दोबारा जिसलै समुंदर दा मंथन होया, ओह्दे च लक्ष्मी माता निकली, साक्षात लक्ष्मी। जिस लक्ष्मी दे पिच्छे संसार पागल होए दा, ओह् समुंदर चों निकली। जिसलै लक्ष्मी निकली, देवते आखा दे असें लैनी, राक्षस आखा दे असें लैनी, ऋषि आखा दे असें लैनी, सारे गै आखन लगे सानू चाहिदी। इ'यां चमक दमक महाराज जी, लक्ष्मी जित्थै होग उत्थै कैह्दी कमी ऐ? छप्पन भोग उत्थै होंदे। सारे गै आखा दे असें लैनी, असें लैनी। लक्ष्मी आखा दी, "भई मी ना देवते थुआड़े घर जाना, ना मी राक्षसें कन्नै जाना। तुस ते आखा दे ओ सामने साढ़े आई जा, पर मेरी ते सुनी लैओ। मी राक्षसें दे, राक्षस राजा बलि आखा दा, तू साढ़े चल। मी सब तू जोर आह्ला बंदा, त्रै लोकी दा राजा।" लक्ष्मी आखा दी, "मी थुआड़े गेई ते तुसें शराबां पीन लगी पौना, तुसें मास खान लगी पौना, मी थुआड़े बी नहीं जाना, क्योंकि तुस राक्षस हो, तुसें मेरा दुरुपयोग करना।" देवते आखा दे, "चल साढ़े आ," आखा दे, "मी थुआड़े बी नहीं जाना, क्योंकि जे मी थुआड़े कन्नै गेई, तुसें स्वर्ग दे विच गुरुएं दा अपमान करन लगी पौना।" लक्ष्मी इक चीज गै ऐसी ऐ जेह्दे विच बंदा सब कुछ भुल्ली जंदा। देवतें गी बी उन्नै स्वीकार नहीं कीता। लक्ष्मी गै ही इंद्र कोल ते उन्नै गुरु गी बौह्ने आह्ला बी नहीं आखेआ। अप्सरा नचा दा हा, गुरु कोल खड़ोई खड़ोइयै चली गेआ, इंद्र ने बैठने आह्ला नहीं आखेआ। लक्ष्मी कन्नै बी बंदा अन्ना होई जंदा महाराज। मता पैसा बी I जाए ते बंदा पागल जेहा होई जंदा। शंकर भगवान आखा दे, "मेरे कन्नै चल।" आखा दी, "तेरे कन्नै जाइयै मी शमशान घाट च केह् करङ? तू शमशान घाट च रौह्ने आह्ला, मी लक्ष्मी जित्थै मी जागी उत्थै ऐन सुन्ने दे मैह्ल बनी जाने, छप्पन पदार्थ बनी जाने, तू फक्कड़ बाबा, तेरे कोल जाइयै मी केह् करङ?" ऋषि आखा दे, "तू साढ़े कन्नै चल।" आखन लगी, "तुसें माला फड़नी ते अक्खां करी लैनियां बंद, मी थुआड़े घर जाइयै केह् करङ?" लक्ष्मी ने केह् कीता? सामने भगवान विष्णु खड़ोते दे हे। लक्ष्मी ने जाई भगवान विष्णु दे गला च जय माला पाई। पैह्ले छड़े नारायण हे, जिसलै लक्ष्मी ने जय माला पाई ते भगवान बनिए। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। लक्ष्मी ने भगवान गी स्वीकार कर लिया। लक्ष्मी भगवान गी सांभी सकदा, अस तुस नहीं सांभी सकदे। साढ़े ते मिंटे च दमाग खराब होई जंदा। साढ़े ख'ल्ल मेरा ख्याल ऐ कोई बुलेट मोटरसाइकिल आई ते केई लोक मिंदियै जाची मंदी ओड़चे। सच में आखना, साढ़ी इन्नी औकात थोड़ी ऐ जे लक्ष्मी सांभी लैचे। ओह् जि'यां पिच्छे जेही इक बंदा मिगी सना दा हा, है जट्ट ऐ, आखा दा, "नमां नमां लेआ में मोटरसाइकिल ते जा दा हा जम्मू।" सतवारी जाइयै ट्रैफिक पुलिस आह्ले ने हत्थ दित्ता, रोकेआ। आखा, "मी निं रोकेआ, मी निकली गेआ, क्योंकि चाऽ हा नमां मोटरसाइकिल।" उ'नें बथ्हेरियां सीटियां मारियां, मी निं रोकेआ, उ'नें मिगी जाइयै एसीया कोल फड़ी लेआ। आखन लगे, "ओ, तुगी किन्ना रोकेआ, रुकेआ की निं?" आखन लगा, "महाराज, जट्ट सुहागे पर मान निं ते अज्ज मोटरसाइकल पर बैठे दा।" जट्टा दे ख'ल्ल सुहागा होवे ते होर मान निं, ते अज्ज मोटरसाइकल थ्होए दा, महाराज, रुकी सकदा कोई? उ'नें आखेआ, "बंदा कोई शुगलिया, छोड़ी ओड़ो इसी।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, हून लक्ष्मी दा ब्याह होई गेआ भगवान कन्नै। जिसलै भगवान लक्ष्मी गी लेइयै बैकुंठ जान लगे, ते इन्ने धड़ी लक्ष्मी दी बड्डी भैन कोल बेहियै रोआ दी ही, उसी ते कोई ब्याह दा गै नेईं। गरीबी गी कौन ब्याह ऐ? गरीबी कन्नै कौन ब्याह ऐ? ओह् रोई पेई। रोंदी रोंदी भगवान नारायण कोल आई, आखन लगी, "प्रभु, मेरा ते कोई फैसला करी आओ, में थुआड़ी साली आं।" ते जीजे गी साली दा इन्ना फिकर होंदा, में कुआरी फिरा दी ते मेरी निक्की भैन लेइयै जा दे ओ, मेरे बारे च ते सोचो कुछ। मिगी बी लेई चलो कन्नै।" भगवान ने आखेआ, "लक्ष्मी दा ते गरीबी दा मेल गै नेईं ऐ। जे लक्ष्मी जित्थै होवे, उत्थै गरीबी ते रेही गै नेईं सकदी।" ते आखन लगी, "प्रभु, फिर मेरा बंदोबस्त करियै जाओ।" दलिद्दरता रानी बोली, "बड्डी भैन, मिगी बी कुतै टकाना दस्सी आओ।" भगवान ने परे जेही इक साधु ही फक्कड़ जेहा बैठे दा, इ'यां लंगोट लाए दा ते सुआह् मली दी। साधु बेचारे इ'यां भोले भाले सिद्धे साधे होंदे। भगवान ने बावे गी सद्देआ, "बावा, इद्धर आ।" बावे ने सोचेआ, "भगवान सद्दा दा भाई, भगवान सद्दे ते जाना गै पौंदा।" साधु महाराज आइयै आखन लगे, "प्रभु, केह् आज्ञा?" भगवान ने केह् कीता, बल्ले दी डोल, ओह् जेह्ड़ी गरीबी ही, ओह् साधु कन्नै ब्याही ओड़ी। कोह्दे कन्नै? संत कन्नै ओह्दा ब्याह करवाई ओड़ेआ। इक गल्ल सुनी लैओ, जिन्ना असली संत होग, इन्ना गरीब होग। असली संत सुदामा हा ते बेचारा गरीबड़ा हा। असली संत बिदुर हे ते बेचारे दे घर कुसै नेईं ते तां गै उ'नें साग खलाया। क्योंकि असली संत दा ख्याल भजन च होंदा ऐ, ओह्दा इद्धर ख्याल गै नेईं होंदा। ओह् त्यागी बावा हा, फक्कड़ बावा हा। आन भगवान ने ओह् गरीबी बावे दे गल मली, उस साधु कन्नै ओह्दा ब्याह करवाई ओड़ेआ। जा लेई जा इसी। हुन भगवान दी आज्ञा थोड़ी टालना होंदी। साधु हुन आखन लगा जे आज्ञा टालना ते भगवान ऐ। ब्याह होई गेआ, उन्न गरीबी ने जाई बावे दे गला च जयमाला पाई ओड़ी, बावे ने ओह्दे गला च पाई ओड़ी। इ'यां गला फाह् तुआरेआ भगवान ने, इ'यां भगवान दे पिच्छे लग्गा दी ही, गला फाह् तुआरी ओड़ी। महाराज जी, ओह् साधु भगवान लक्ष्मी गी लेइयै बैकुंठ चली गे ते साधु बाबा गरीबी गी लेइयै ते अपने आश्रम जा दा। "चल हुन भलिये लोके, तूं मेरे घर आह्ली बनी गेई ऐ, चल मेरे कन्नै।" जिसलै साधु अग्गे अग्गे ते ओह् गरीबी पिच्छे पिच्छे। जिसलै गेटा च पुज्जा ना साधु अपने आश्रम च, अग्गे उस साधु दे चेले जेह्ड़े ना, ओह् संध्या समें स्वाहा स्वाहा हवन करा दा, कोई आरती करा दा, कोई शंख बजा दा, कोई कंडोल बजा दा। जिसलै दलिद्दरता ने दिक्खेआ, गरीबी ने, इत्थै ते हवन होआ, इत्थै ते पूजा पाठ होआ दी, इत्थै आरती होआ दी, शंख बज्जा दे। ओह् गेटा च बापस होई। बाबा आखा दा, "आ मेरा घर।" आखन लगी, "जित्थै आरतियां होन, जित्थै कंडोल बज्जन, जित्थै शंख बज्जन, जित्थै हवन होन, उंदा ते में दरवाजा बी नहीं लंघी सकदी।" कु'न आखा दी? गरीबी आखा दी, "जित्थै आरतियां, पूजा पाठ, शंख बज्जन, कंडोल बज्जन, उंदी ते ड्योढ़ी बी नहीं लंघी सकदी। बाबा, तेरे घर ते होम होआ दा, स्वाहा स्वाहा होआ दा। जित्थै होम होवे, उत्थै बी नहीं जाई सकदी।" बाबे ने अपनी कराई खलासी। उन्नै आखेआ, "जा फिर, जिद्धर ही जाना तू जा।" होई गेआ तलाक। तलाक होई गेआ बाबे दा, खलासी कराई। जिसलै तलाक होई गेआ, बाबा जाई बड़े आश्रम च। जेह्ड़ी गरीबी ही, ओह् बाबे दे आश्रम दे बाहर बेही रेही, क्योंकि अंदर गरीबी उस घर जाई गै नहीं सकदी जित्थै आरती होवे। गरीबी उस घर जाई गै नहीं सकदी जित्थै शंख बज्जन। गरीबी उस घर जाई गै नहीं सकदी जित्थै हवन पूजा पाठ हो। नहीं जाई सकदी। बाहर बेहियै बड़ा दे बूटे ख'ल्ल ते रोन लगी पेई। साधु ते चली गेआ, तलाक होई गेआ ते ओह् बाहर बेहियै रोआ दी ही जोरी जोरी बड़ा दे बूटे ख'ल्ल। पिप्पल दा बूटा हा बाबे दे आश्रम दे बाहर, उत्थे रोआ दी ही तरकालें दे समें, संध्या दे समें। जोरी जोरी जिसलै रोन लगी पेई, ओह्दे रोने दी आवाज जेह्ड़ी ऐ, ओह् बैकुंठ च गेई। लक्ष्मी दे कन्ना च पेई। लक्ष्मी माता आखा दी, "प्रभु, मेरी भैना पर कोई संकट आई। एह् रोने दी आवाज मेरी भैना दी आवा दी। मेरी भैना पर कोई संकट आई ऐ, जल्दी गरुड़ गी बुलाओ, चलचे, मेरी भैना पर कोई मुसीबत आई ऐ। हुन थुआड़े गै कुसै भैन भ्राऽ दा टैलीफोन मुसीबत आवे ते तुस निं फटाफट दौड़दे? लक्ष्मी भगवान गी आखा दी, चलो। भगवान ते लक्ष्मी गरुड़ उप्पर बैठे, उस जगह आए जित्थे गरीबी, दलिद्दरता रोआ दी। तरकालें दा टैम हा, दिन घरोआ दा हा, इ'यां सिर खुरकी खुरकियै रोआ दी, बाल खलारे दे। तां लोक आखदे, तरकालें दे टैम स्त्री ने कदें बाल खलारियै दौनें हत्थें कन्नै खुरकना निं चाहिदा, गरीबी कारण। ओह् दलिद्दरता इ'यां करा दी। जेह्ड़े लोक अपने बूहे च खड़ोइयै झैंटा खलारियै इ'यां इ'यां खुरका दे होंदे, उत्थै गरीबी औंदी। मती जनानी, एह् अज्ञान ऐ इस कलयुग च। मतें गी दिक्खेआ में दरोआजे दे बिच इ'यां बाल खलारे दे, फिर इ'यां जुआं कड्ढा दियां होंदियां, इ'यां करी करी। ओह् जुआं फसी दियां बिच। पिच्छे जेही महाराज जी केह् होआ, अजकल बई लोक सैर बड़ी करा दे, सवेरे सवेरे सैर करदे लोक। ते कोई दो जनानियां सैर ही सड़का पर करा दियां, ते इक बंदा बेचारा ड्यूटी पर जा दा हा मोटरसाइकल पर, 4 बजे दे, ते ओह् सड़का पर योगा करा दियां, बाल खलारे दे, जनानियें बाल खलारे दे हे ते इ'यां योगा करा दियां, सिर ख'ल्ल ते लत्तां उप्पर। ते ओह् बंदा बेचारा ड्यूटी पर जा दा हा मोटरसाइकल पर, सवेला ड्यूटी होनी, ते ओह् द'ऊं जनानियें झैंटा खलारे दा ते योगा करा दियां हियां सड़का दे बिच। ओह् बंदे गी महाराज त्राह् लग्गा, उ'न्नै सोचेआ कोई चड़ेलां न। ओह्दा बेचारे दा मोटरसाइकल जल्दी जल्दी डिग्गी पेआ नैह्रा च, बांह् बी टुट्टी गेई ते लत्त बी टुट्टी गेई। एह् केह्ड़ा योगा कि बंदा गै मारी ओड़ेआ महाराज। ओह् डरी गेआ कि चड़ेलां न कोई। ओह् योगा करना ते अपने अंदर करो, सड़कें पर योगा कैह्दा? तो मैं सना दा हा, उस्सा समें भगवान आए, भगवान ते लक्ष्मी आए। भगवान ने आखेआ, "दलिद्दरता, केह् होआ?" आखन लगी, "महाराज, जेह्दे कन्नै तुसें ब्याहेआ हा, ओह् मिगी छोड़ियै चली गेई, मैं तां रोआ दी आं। जिस साधु बाबे कन्नै तुसें ब्याहेआ हा, ओह् मिगी छोड़ियै चली गेआ।" उ'न्नै आखेआ, "की छोड़ी गेआ?" उ'न्नै आखेआ, "छोड़ी निं गेआ, मैं कि'यां जां? ओह्दे घर ते हवन होआ दा ऐ, ओह्दे घर ते आरती होआ दी ऐ, ओह्दे घर ते शंख बज्जा दे, कंडोल बज्जा दे, ते मैं दलिद्दरता, जिनें घरें बिच एह् चीजां होन, उत्थै मैं जंदी गै नेईं। ते ओह् ते मिगी छोड़ियै चली गेई। हुन मेरा बंदोबस्त करो, मैं कुत्थै रवां?" प्रभु, तुस भगवान ओ ते मिगी ते कुतै रौह्ने लेई घर देई आओ, मैं कु'नें घरें च रवां, मेरा कि'यां गुजारा होग? भगवान ने फिर उस दलिद्दरता गी रौह्ने आह्ले घर दस्से कि तू केह्ड़े-केह्ड़े घर रौह्ना। गरीबी गी आखेआ, अपनी साली गी। भगवान ने आखेआ, "जिनें घरें च सवेरे उट्ठियै कला कलेश होंदा, उत्थै तू रौह्। जित्थै सुत्ते दे उट्ठियै लड़ाई लगी पौंदी, उत्थै कोह्दा बास? गरीबी दा। उत्थै दलिद्दरता औनी औनी। जिनें घरें च सुत्ते दे उट्ठियै कला शुरू होई जंदी ऐ, जनानी बंदे च, सस्स नूंह च, प्यो पुत्तरा च, भ्राएं भ्राएं च, उस घरा विच दलिद्दरता औना शुरू होई जंदी।" सुना दे? इस करियै सवेरे उट्ठियै थोड़ा जेहा मौन रक्खा करो। सवेरे गै निं महाभारत शुरू करी ओड़ना। मते लोकें गी आदत ऐ, रात बड़ी मुश्कलें कढदे, रात बड़ी मुश्कलें कढदे, सवेरे गै शुरू होई जंदे महाराज। जिनें घरें च सुत्ते दे उट्ठियै लड़ाई शुरू होवे, उत्थै गरीबी औनी औनी ऐ महाराज, उत्थै दलिद्दरता औनी। भगवान ने आखेआ, फिर उ'नें घरें बिच तेरा वास होवे दलिद्दरता, जित्थे घरें बिच बच्चे माता पिता दे आखेआ निं लगदे, उत्थे बी तेरा वास होवे। जेह्ड़े बच्चे मां प्यो दी आज्ञा दा पालन निं करदे, उत्थे बी तू रहो। होर महाराज जी, कु'नें घरें रवां? उ'न्नै आखेआ, उ'नें घरें बिच बी तेरा वास होवे जित्थे दो-दो दिन जूठे भांडे पेदे रौंह्दे न। जूठा भांडा राती कदें निं छोड़ना, एह् चेता रक्खेओ। दलिद्दरता रानी आई जंदी उस घरा च। भगवान ने उसी घर रौह्ने वास्ते दित्ते दे न। जूठा भांडा रसोई च निं छोड़ना, ना बैड्डा ख'ल्ल छोड़ना। जूठा भांडा रेहा ते लक्ष्मी नाराज ते दलिद्दरता खुश, गरीबी आना खुश। मते लोक जेह्ड़े राती खाइयै ते जूठे भांडे छोड़ी ओड़दे, सवेरे धोगे ना, धोइयै सौना, उ'ऐ गरीबी औने दे चांस होंदे। जि'नें घरें च जूठे भांडे पेदे रौह्न, उत्थै बी तेरा वास, दलिद्दरता पेदी रौह्नी। बारी नेईं बज्जनी, गंदे मुंदे कपड़े, बिस्तरे, उत्थै बी दलिद्दरता आइयै आना शुरू होई जंदी। मन नजायज खर्चे शुरू होई जंदे, बिला वजह खर्चा होना शुरू होई जंदा, कमाई दा पता निं लगदा। थोह्ड़ा साफ सुथरा घर रक्खना, साफ सुथरे बिस्तरे फंडियै रक्खने, बारी मारनी, साफ सुथरा घर रक्खना। दलिद्दरता गी उत्थै गै टकाना लभदा जित्थै अस गंद पाए दे रक्खने घरें च। उस घरा बिच गरीबी तू रहो जेह्ड़े लोक बड़ा गी बढदे न। जेह्ड़ा बंदा बड़ बड्ढग, ओह्दे कन्नै तू ओह्दे घर जाना, क्योंकि बड़ा दे घर। तुस दिक्खेओ, जि'नें बी बड़ बड्ढे दे होङन, उं'दी हालत दिक्खेओ। जिसलै बंदा बड़ बढदा, गरीबी ओह्दे कन्नै गै ओह्दे घर टुरी जंदी। एह् जगह सारियां जिसलै भगवान ने गरीबी गी दित्तियां कि एह् घर तेरे रौह्ने आह्ले, जि'नें घरें होम नेईं होन, हवन नेईं होन, जि'नें घरें पूजा पाठ नेईं होवे, जि'नें घरें आरती नेईं होवे, जोत नेईं बले, उत्थै बी तू रहो। एह् सारे सिस्टम भगवान ने दित्ते दलिद्दरता गी रोकने वास्ते। दलिद्दरता खुश होई गेई। पर फिर भगवान ने आखेआ, "नेईं, शनिवार मी तुगी मिलना ऐ। शनिवार दे दिन इस पिप्पल दे ख'ल्ल मी ते लक्ष्मी तुगी मिलना आया। जा, मी वचन दिन्ना कि शनिवार मेरा ते लक्ष्मी दा वास पिप्पल दे ख'ल्ल होग। जेह्ड़े लोक शनिवार पिप्पल दी पूजा करङन, बड़ दी पूजा करङन, उं'दे घर लक्ष्मी नारायण दा वास होग, उं'दे घर दुख दलिद्दर दूर होङन। इस करियै शनिवार पिप्पल दी पूजा कीती जंदी भगवान ने।" ते उ'न्नै आखेआ, "महाराज जी, इक दिन फिर मिगी बी देई ओड़ो। शनिवार थुआड़ा दिन होई गेआ ते इक दिन मिगी देई ओड़ो।" टैम होई गेआ? वाह। अजे समुंदर ते रेही गेआ, अजे ते सोलेआ गै नहीं इसी। अजे ते अमृत निकलना ऐ, जेह्ड़ा तुस हून जंदे रेह् ओ प्रयाग, उत्थूं ते निकलेआ। पर भाई, साहबें दा आर्डर ऐ, साहबें दा आर्डर जेह्ड़ा ओह् सिर मत्थे। तो मैं सना रहा हा, उस्सै समें महाराज जी ठीक आखा दे साहब, कोई घाऽ पट्ठा बी लोकें बड्ढना होंदा, तारां सारां दूआ त्रीया कड्ढना होंदा, पर मिगी पैह्ले मी अपनी कमजोरी तुसेंगी दस्सी ऐ। हनुमान ने कमजोरी दस्सी ही भी कोई राम राम गाग ते मिगी निं ओह् टैम दा पता रौंह्दा। ते मेरी कमजोरी एह् ऐ कि जिसलै मी कथा च बड़ी जन्ना ते पता मिगी निं रौंह्दा। औने गी आलस आवा दा होंदा, जिसलै आवा दा होंदा उसलै आलस आना, घड़ी सेई लै, पर पर जिसलै बेही जन्ना ते फिर पता निं भगवान दा। तो मी सना दा हा, उस समें ऐतवार, भगवान ने आखेआ, ऐतवार पिप्पल दी पूजा निं करनी, ऐतवार पिप्पल दे ख'ल्ल दलिद्दरता रानी दा वास। इक दिन भगवान ने दलिद्दरता रानी गी दित्ता, इस करी ऐतवार छुट्टी होंदी, कोई बड़ दी पूजा निं करदा। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। अजें बड़ियां चीजां निकलनियां हां समुंदरा चों। शराब निकली, ओह् राक्षसें पीती, ओह् भगवान ने राक्षसें गी पलाई। शराब मदिरा राक्षसें पीती ते तां करियै उ'नेंगी अमृत पीने गी निं मिलेआ। जेह्ड़ा शराब पीने आह्ला, ओह् अमृत निं पी सकदा। फिर भगवान ने तिन्न अवतार ले समुंदर मंथन च। इक धनवंतरी अवतार, जेह्ड़ा अमृत दा कलश लेइयै निकले, ओह् राजे बलि ने खोही लेआ देवतें कोला। फिर भगवान ने मोहनी अवतार लिया। तिन्न अवतार होए अज्ज। बोलो मोहनी भगवान की, धनवंतरी भगवान की जय। अज्ज तुसें त्र'ऊं अवतारें दियां कथां सनाई ओड़ी। तिन्न अवतार भगवान दे होई गे। चलो, आओ इक भजन गाने आं, ओह्दे बाद च फिर आरती करने आं। तुस आरती अपनी अपनी त्यार करी लैओ। मैं दो टप्पे भजन गाना, माता आखा दी ऐ दो टप्पे गाओ, तुसें मेरा साथ देना। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणेआ। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणेआ। तेरे चन्न जे मुखड़े तों देवां सब कुछ वार सोहणेआ। तूं ते पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी इत्थे उत्थे जय होवे। तूं तां पुन्नेआ दा चन्न लगदा, तेरी इत्थे उत्थे जय होवे। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ऐ। मैं ते करमां दी मारी ने तेरा दर खड़काया ऐ। तेरियां तूं जाने, असां रब तैनूं चाहिया ऐ। बोलो शंकर भगवान की जय। अब समां होग ते फिर सनागे। आओ इक भजन गाने आं, थोड़ा लत्तां लुत्तां सिद्धियां करने आह्ला, ओह्दे बाद फिर आरती। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ। एह् सनाना तुसें देवी ने, एह् देवी साढ़ा गांदी ऐ, मी सिर्फ शुरू करना। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ऐ, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ऐ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ, जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ऐ, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। सब लोग भगवान के दरबार में हाथ लगा, खड़े होकर। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा। गोरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होए शाम दे नच्चना पैंदा ए। सामने होए शाम दे नच्चना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। सभी गाइए ताली। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जद आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा। जय हो। जय हो श्री राम। हरि बोल। जय हो। जब शाम नाल यारी हो जांदी, जद शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जय हो। बड़े भाव से ताली की सेवा। श्री राधे। गोरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुणां लेई हार बनानियां, मैं अपने गुणां लेई हार बनानियां। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो। हार पवा के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा। शाम खातिर नचना पैंदा। गोरां दे सामने नचना पैंदा। गोरां दे दुआरे नचना पैंदा। शाम खातिर नचना पैंदा। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल। जय हो। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको बसाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। प्यारी बंशी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं, देख छवि बलिहारी मैं जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारे, संग में सोहे वृषभानु दुलारे। ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारे। मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो, वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा गुरु चरण पाऊं। श्री रास बिहारी तेरी आरती गाऊं, हे गिरधर तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। कुलदेव भगवान की जय। गुरुदेव भगवान की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। हानि सत्यवान कल्याण हो। बोल सांचे दरबार की जय। वीर बजरंगे। हर हर महादेव। शंभो।